दे चरणां च हीरे मोती, संतां दे चरणां च जो कोई आवे, संतां दे चरणां च हीरे मोती लुटदे न कोई कर्मां वाले, लुटदे न कोई भागां वाले। हरि बोल श्री राधे। संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, संतां दा संग बड़े भागां नाल मिलदा, करदे न कोई कर्मां वाले, करदे न कोई कर्मां वाले। संतां दे चरणां च मौज बहारां, संतां दे चरणां च मौज बहारां, लुटदे न कोई कर्मां वाले, लुटदे न कोई भागां वाले। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की जय, उमापति महादेव की। ओम। ओम नारायण। ओम, ओम, ओम नारायण, नारायण। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति। पूजामूलं गुरुपदम्। मन्त्रमूलं गुरोर्वाक्यम्। मोक्षमूलं गुरु कृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर। गुरुर्साक्षात् परं ब्रह्म। तस्मै श्री गुरुवे नमः। ओमकाराय नमः। ओम केशवाय नमः। ओम माधवाय नमः। ओम राधे कृष्णाय नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वब्राह्मणेभ्यो नमः। सर्वेभ्यो नमः। सर्वसन्तपारिभ्यो नमः। तन्नो कपिः प्रचोदयात्। ॐ वायुनन्दनाय नमः। शंकर भगवान की, पवन सुत हनुमान जी महाराज की, गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकर सुधार। रघुबर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धि तनु जानिके सुमिरो पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार। सियावर राम जय जय राम, मेरे प्रभु राम सीताराम। सीताराम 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 सीताराम। जय सिया राम बोलो जय सिया राम, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। जय सिया राम बोलो जय सिया राम। राम दूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा। जय सिया राम बोलो जय सिया राम। महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी। जय सिया राम बोलो जय सिया राम। कंचन वरण विराज सुबेसा, कानन कुंडल कुंचित केसा। जय सिया राम बोलो जय सिया राम। हाथ वज्र और ध्वजा विराजे, कांधे मुज जनेऊ साजे। जय सिया राम बोलो जय सिया राम। शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन। जय सिया राम बोलो जय सिया राम। विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर। जय सिया राम बोलो जय सिया राम। प्रभु चरित्र सुनिबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया। जय सिया राम बोलो जय सिया राम। सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, विकट रूप धरि लंक जरावा। जय सिया राम बोलो जय सिया राम। भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे। जय सिया राम बोलो जय सिया राम। लाए सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्ष उर लाए। जय सिया राम बोलो जय सिया राम। रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरत सम भाई। जय सिया राम बोलो जय सिया राम। सहस बदन तुमरो यस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। सनकादिक ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित अहीसा। जय सिया राम बोलो जय सिया राम। यम कुबेर दिगपाल जहाँ ते, कवि कोविद कहि सके कहाँ ते। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाए राजपद दीन्हा। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुमरो मंत्र विभीषण माना, लंक लोकेश्वर भाई सब जग जाना। जय सिया राम बोलो जय सिया राम। युग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु। जय सिया राम बोलो जय सिया राम। प्रभु मुद्रिका मिलि मुख माही, जलधि लांघ गए अचरज नाही। जय सिया राम बोलो जय सिया राम। दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुम्हरे तेते। जय सिया राम बोलो जय सिया राम। राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे। जय सिया राम बोलो जय सिया राम। सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना। जय सिया राम बोलो जय सिया राम। आपन तेज समारो आपे, तीनों लोक हाँकते कांपे। जय सिया राम बोलो जय सिया राम। भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा। जय सिया राम बोलो जय सिया राम। संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साजा। जय सिया राम बोलो जय सिया राम। और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। चारों युग परताप तुम्हारा है, प्रसिद्ध जगत उजियारा। जय सिया राम बोलो जय सिया राम। साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे। जय सिया राम बोलो जय सिया राम। अष्ट सिद्धि नौ निधि के दाता, असबर दीन जानकी माता। जय सिया राम बोलो जय सिया राम। राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुम्हरे भजन राम को भावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय सिया राम बोलो जय सिया राम। अंत काल रघुवर पुर जाई, जहाँ जन्म हरि भक्त कहाई। जय सिया राम बोलो जय सिया राम। और देवता चित्त न धरई, हनुमत से सर्व सुख करई। जय सिया राम बोलो जय सिया राम। संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलवीरा। जय सिया राम बोलो जय सिया राम। जय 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 हनुमान गोसाई, कृपा करो गुरुदेव की नाई। जय सिया राम बोलो जय सिया राम। जो शत बार पाठ कर कोई, छूटे बंध महासुख होई। जय सिया राम बोलो जय सिया राम। जो ये पढ़े हनुमान चालीसा, होए सिद्ध साखी गौरीसा। जय सिया राम बोलो जय सिया राम। तुलसीदास सदा हरि चेरा, कीजे नाथ हृदय महा डेरा। जय सिया राम बोलो जय सिया राम। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसो सुरभूप। सियावर राम जय जय राम। मेरे प्रभु राम सीता राम। सीता राम सीता राम। सीता राम बोलो सीता राम। सीता राम सीता राम। सीता राम बोलो सीता राम। जय सिया राम बोलो जय सिया राम। जय सिया राम बोलो जय सिया राम। जय सिया राम बोलो जय हनुमान। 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 जय सिया राम बोलो जय श्री राम। जय सिया राम बोलो जय हनुमान। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। नारायण। आओ, अज्ज इस राम कथा दे पंजमें दिन विच प्रवेश करचै। श्री राम कथा मन गी विश्राम देने आह्ली, बुद्धि गी विश्राम देने आह्ली, और इस घोर कलयुग विच पापें गी धोने आह्ली। सीताराम दे चरणें दा ध्यान करियै, उमा महेश दे चरणें दा ध्यान करियै, पवन पुत्र श्री हनुमान जी दे चरणें दा ध्यान करियै इस कथा गी शुरू करचै। गोस्वामी तुलसीदास दे चरणें दा ध्यान करियै। एह् कथा श्री कलाश दे उप्पर भगवान श्री महादेव माता पार्वती जगदम्बा गी सना दे। दूसरी एह् कथा नीलगिरी पर्वत दे उप्पर श्री काक भुसुंड जी गरुड़ गी सना दे और तीर्थराज प्रयाग संगम दे उप्पर याज्ञवल्क्य मुनि जी भरद्वाज ऋषि गी सना दे। भगवान शिव माता पार्वती जगदम्बा को कहते, हे उमा, कि भगवान श्री राम राजे गुरु विश्वामित्र कन्नै राजे जनक दे धनुष जग विच जा दे। राजे जनक ने अपनी पुत्री जग जननी सीता दा स्वयंवर रचाए दा ऐ। उस स्वयंवर दे विच शर्त रखी दी ऐ कि जेह्ड़ा इस धनुष गी तोड़ग, शिव जी दे धनुष गी, ओह्दे कन्नै में अपनी पुत्री दा ब्याह करङ। सारी पृथ्वी दे राजे कट्ठे कीते दे न, सारी पृथ्वी दे राजे आए दे उस धनुष गी तोड़ने वास्ते, धनुष जग गी दिक्खने वास्ते। बड़ा बड्डा मंच बनाए दा ऐ राजे जनक ने। हजारां दे स्हाबा राजे आए दे सीता कन्नै ब्याह करने वास्ते। सीता कौन ऐ? जग जननी जगदम्बा, भूमि पुत्री, धरती चों पैदा होई। तो राजे जनक ने एह् शर्त की रखी कि ओह् धनुष इन्ना भारा हा, 10-10 हजार बंदा उसी ल्हाई नहीं सकदा। हजारें दे स्हाबा हाथी सददे हे जिसलै उस धनुष गी अग्गें पिच्छें करना होंदा। हाथियें कन्नै ओह् धनुष अग्गें पिच्छें कीता जंदा हा। इक दिन सीता अपने घर दी सफाई करा दी ही। 5-7 साल दी ही। ते घर दी सफाई करा दी ही ते सीता ने ओह् धनुष चुक्केआ, साइड उप्पर करियै ते हेठ गोहा फेरी ओड़ेआ, पूरा साफ करी ओड़ेआ। राजा जनक जिसले आए, दिक्खेआ ते ओह् धनस जेह्ड़ा हजारें दे स्हाबे हाथियें कन्नै खिच्चियै परे कीता जंदा हा, मनुक्ख दी बस दी नेईं। ओह् धनस परे करियै ते हेठ सफाई कीती दी। राजे जनक ने अपनी रानी सुनैना गी पुच्छेआ, "रानी, एह् धनस कु'न परे कीता ते कु'न सफाई कीती अज्ज?" आखन लगी रानी सुनैना, आखन लगी, "महाराज जी, अज्ज मिगी ते समां निं लग्गा सफाई करने दा। अज्ज सीता ने सफाई कीती।" "केह् गल्ल, कोई गलती होई महाराज जी?" उन्नै आखेआ, "सीता गी बुलाओ।" रानी बेचारी डरी गेई, भी कोई गलती होई। जिसलै सीता गी बुलाया, राजा जनक ने पुच्छेआ कि "बेटी, एह् धनस चुक्कियै कु'न परे कीता ते हेठ गोहा कु'न फेरेआ, साफ कु'न कीता?" उन्नै आखेआ, "पिता जी, अग्गें माता सफाई करदी ही, अज्ज माता गी टैम निं लग्गा, में सोचेआ में करी ओड़नी।" ते पिता जी, इस धनस उप्पर बड़ा घट्टा जम्मी गेदा हा, थोड़ा खलार बड़ा पेदा हा। मी चुक्केआ परे करियै ते ऐन साफ करी ओड़ेआ। केह् गल्ल पिता जी, कोई गलती होई? राजा जनक सोचा दा, एह् सधारण कन्या नेईं, जिसी हजारें दे स्हाबा हाथी धनस गी जुगड़ियै परे करने पौंदा हा, इस 7 साल दी कन्या ने चुक्कियै ते परे करी ओड़ेआ। एह् कोई जगजननी दा अवतार ऐ, एह् शक्ति दा अवतार ऐ, जगदम्बा दा अवतार ऐ। उस्सा समें राजा जनक अपनी रानी सुनैना गी आखदा कि इ'यां लगदा ऐ कि जि'यां साढ़े घर साक्षात जगदम्बा पुत्री बनियै आई दी ऐ। एह् कोई सधारण कन्या निं ऐ। तो रानी आखदी, "महाराज जी, एह् सधारण होई सकदी? थुआड़े सामने धरती च पैदा होई दी, एह् ते साढ़ा बड़ा बड्डा सौभाग्य ऐ कि साढ़ी पुत्री बनी, सानू इन्न माता पिता बनने दा मौका दित्ता, साढ़े उप्पर इन्न कृपा कीती दी ऐ।" उन्न आखेआ कि फिर जेह्ड़ी इस धनस गी चुक्की सकदी ऐ, एह् जगजननी ऐ, सधारण कन्या निं। उस मौके राजे जनक ने अपने कुल पुरोहत गी बुलाया। सतानंद ऋषि कुल पुरोहत, गौतम ऋषि दे पुत्र। राजे जनक ने अपने कुल गुरु गी पुच्छेआ कि गुरु जी, इस बेटी ने एह् धनस चुक्कियै ते खेलदे खेलदे गै परे करी ओड़ेआ, हेठ गोहा फेरी ओड़ेआ, सफाई करी ओड़ी। एह् कन्या कोई जगदम्बा दा अवतार ऐ, ते फिर एह्दा ब्याह कोह्दे कन्नै होना चाहिदा? उन्न आखेआ, राजा, इस दा ब्याह ओह्दे कन्नै कीता जाए कि जेह्ड़ा इस धनस गी तोड़ग, क्योंकि ओह् भगवान होना। कन्नै ते सानू पता लग्गी गेआ कि भगवान सुआ इस धनस गी कोई तोड़ी नहीं सकदा, क्योंकि शिव जी दा धनस ऐ ते राजा ओह्दी पूजा करदा हा। राजा शिव जी दा भगत हा, राजा जनक। उस धनस गी इष्ट मनदा हा और धनस दी गै पूजा करदा हा। ते गुरु ने, कुल गुरु ने आखेआ कि उस कन्नै अपनी बेटी दा ब्याह करना जेह्ड़ा धनस गी तोड़े। जे चुक्की सकदी ऐ ते तोड़ने आह्ला एह्दा पति होग, और जेह्ड़ा तोड़ग ओह् परमात्मा होना। कन्नै ते पता लग्गी जाग इस दुनिया च कि कौन ऐ भगवान। दिक्खो, राजे जनक ने भरी सभा विच प्रतिज्ञा करी ओड़ी कि मैं अपनी पुत्री सीता दा ब्याह ओह्दे कन्नै करंग जेह्ड़ा इस धनुष गी तोड़ग। सारे मंत्री वजीर हैरान होई गे, रानी भी हैरान होई गेई। मंत्री वजीर आखा दे, "राजा, तू पागल ते नहीं होई गेदा, तू बुड्ढा होई गेदा? इस धनुष गी कोई चुक्की नहीं सकदा ते तोड़ना कु'न? तू आपूं गै ज्हारां हाथी मंगवाना इस धनुष गी परे करने वास्ते, ते बंदे दे बस दा ऐ टुट्टे दा? तू ते कुड़ी कुआरी रक्खी ओड़ी।" रानी भी बथेरा कुछ आखा दी, मंत्री वजीर भी बथेरे आखा दे कि तू कतरा बतरा होई गेदा, तू प्रतिज्ञा नहीं करनी चाहिदी, कुड़ी कुआरी रेही जानी। राजे जनक ने आखेआ कि हुन जेह्ड़ी मूंहा प्रतिज्ञा निकली दी ऐ, ओह् पूरी होनी। एह् ऐ कि हुन मैं अपनी प्रतिज्ञा वापस नहीं लेई सकदा। इस करियै राजे ने ओह् स्वयंवर रचाए दा, धनुष यज्ञ रक्खे दा हा। सारी पृथ्वी दे राजे सद्दे दे हे। कोई राजा ऐसा नहीं जिसी नहीं सद्दे दा। धनुष तोड़ने लेई रावण भी आए दा हा, बानासुर भी आए दा हा, हर इक राजा आए दा। सारे साधु संत ऋषि मुनि, इत्थूं तक कि देवते भी गुप्त रूप विच आए दे उस यज्ञ गी दिक्खने वास्ते। सारे राजें गी चिट्ठी पाई, सारे राजे दुनिया दे सद्दे, ते जेह्ड़ा धनुष चुक्कग ओह्दे कन्नै मैं कुड़ी ब्याहंग। सिर्फ अयोध्या दे राजे दशरथ गी चिट्ठी है नहीं पाई, बाकी सब राजे सद्दे दे। माता पार्वती पुछदी, "हे महादेव, जद सारी दुनिया दे राजे सद्दे ते फिर दशरथ गी की नहीं सद्देआ? ओह् भी राजा हा।" उस्सा समें शंकर बाबा आखदे कि देवी, दशरथ राजे गी राजे जनक ने इस करियै नहीं सद्देआ कि इक बारी राजा जनक स्वर्ग विच गे, उत्थे सारे देवी देवते बैठे दे हे। दो गै राजे हे जेह्ड़े रोज स्वर्ग जंदे हे, इक राजा जनक ते इक राजा दशरथ। जिल्ले मन करदा हे स्वर्ग च होई औंदे। और स्वर्ग विच जाइयै देवी देवते भी इंदा मान सम्मान करदे। इन्ने धर्मात्मा और पुण्यात्मा राजे। इक राजा जनक, इक राजा दशरथ। राजा दशरथ भी जिल्ले स्वर्ग च जंदा हा ते स्वर्ग दा राजा इंद्र उसी अद्धा सिंहासन देइयै बठांदा। जेह्ड़े लोक पुन्न करदे न, उंदी इत्थे गै इज्जत नहीं हुंदी, उंदी अग्गे भी जाइयै बड़ा मान सम्मान हुंदा। देवी देवता भी उंदा मान सम्मान करदे, पर जेह्ड़े पाप करदे, उंदा मान सम्मान करने लेई जमदूत खड़ोते दे हुंदे, त्रप्पड़ लेइयै। पापी बंदे दा स्वागत कु'न करदे? जमदूत। 100 डंडा सिरा च मारदे ते इक गिनदे। पर जेह्ड़े लोक पुन्न करदे, उंदा स्वागत करने लेई देवी देवता खड़े हुंदे। राजा जनक भी स्वर्ग च जंदा हा कदे-कदे। इक दिन राजा जनक स्वर्ग च गेआ। अग्गे सारे देवतें दी सभा लग्गी दी ते राजा जनक जेह्ड़ा ज्ञानी बड़ा, इसी विदेही आखदे हे, बड़ा ज्ञानी। ज्ञान बड़ा। राजा होंदे होई बी एह् अपना ना राजपाट समझदा हा ते ना कोई धियां पुत्तर अपने समझदा हा। घ्रिस्ती होंदे होई बी इसी घ्रिस्त कन्नै कोई ममता नेईं ही, कोई राजपाट कन्नै ममता नेईं ही, कोई रिश्तेदारें, संबंधियें, बाल बच्चें कन्नै ममता नेईं। घ्रिस्त बिच रौंह्दा हा, जि'यां कमला दा फुल्ल पानियै च रौंह्दा ना, न्यारा। इ'यां राजा जनक घ्रिस्त बिच रेहियै बी घ्रिस्त कन्नै कोई मोह माया नेईं, कोई ममता नेईं। इन्ना ज्ञान ओह्दे कोल। एह् जेह्ड़ा बंदे गी बुढ़ापे बिच बी घर घ्रिस्ती कन्नै मती ममता होंदी, इस बंदे दे पाप होंदे। दिक्खो, साढ़े चार आश्रम न ते चार गै वर्ण न। ब्रह्मचर्य आश्रम, घ्रिस्त आश्रम, वानप्रस्थ आश्रम, संन्यास आश्रम। त्रोइयै सुनो। ब्रह्मचर्य आश्रम 25 साल धोड़ी, 25 साल धोड़ी बंदे ने ब्रह्मचर्य दा पालन करना चाहिदा। बिल्कुल बंदे दे अंदर कोई गंदे विचार नहीं आने चाहिदे 25 साल तक। बस गुरु दी सेवा करनी, 25 साल को लेइयै 50 साल धोड़ी बंदे ने घ्रिस्ती बनना चाहिदा, घ्रिस्त आश्रम अपनाना चाहिदा 25 साल दे बाद। खूब मेहनत करनी 25 साल, खूब दौड़ना, खूब पैसा कट्ठा करना, कमाना। किन्ना? 25 को लेइयै 50 धोड़ी। फिर 50 को लेइयै ते 75 साल धोड़ी आई गेआ वानप्रस्थ आश्रम। ते 75 साल दे बाद च बंदे ने संन्यास लेई लैना चाहिदा। लास्ट I गेआ संन्यास आश्रम। एह् गल्लां बड़ियां सुनने आह्लियां। 50 साल धोड़ी परमात्मा ने हर बंदे गी सूट दित्ती दी, ते खूब घरा दे कम्म करो, पर 50 साल दे बाद च वानप्रस्थी बनी जाओ। घरा गी मना चों कड्ढी ओड़ो, रिश्तेदारें गी मना चों कड्ढी ओड़ो, बाल बच्चें गी मना चों कड्ढी ओड़ो, मना बिच सिर्फ राम गी रक्खो। सीताराम, सीताराम, सीताराम करदे रहो। तुस दिक्खी लैओ, 50 दे बाद च 51, 52, 53, 54, 55, है नी गिनती आवा दी, सारे गै भाई वन च भजन करो। अजकल बना च कुत्थै जाना, बना च मच्छर गै खाई ओड़दा। घर बिच गै वन बनाई लैओ। अपने कमरे दे अंदर बेहियै सीताराम, सीताराम जपो, मन गी रोको, मन गी इन्ना खु'ल्ला निं छोड़ो। इस मन ने थुआड़े केईं जन्म बर्बाद करी ओड़े दे न। एह् लास्ट जन्म ऐ थुआड़ा। इस मन दे आखे लग्गी लग्गी तुस 84 लक्ख जोनियें च भड़कदे रेह् ओ। अज्जा दे थोड़े तुस चला दे ओ। मत सोचेओ कि इ'यै जन्म लब्भा तुसें। इ'यै ले जन्म तुस लक्खां पैह्ले लेइयै आई गे। इस मन दे आखे लग्गियै तुसें लक्खां जन्म अपने बर्बाद कीते न। इस बारी मन दे आखे नहीं लग्गना, इस बारी मन गी अपने आखे लाना, गुरु दे आखे लग्गना। मन मेरे आखे नहीं लगदा। एह् मन सुआदी ऐ, एह् मन गी सुख चाहिदा। गुलाब जामुन लब्भे न ते कोल बर्फी ऐ ते इन्न बर्फी मंगन लगी पौना। बर्फी खागे, ओह् कोल जलेबियां बना दियां न, जलेबियां मंगन लगी पौना। एह् कोई रजदा थोड़े। एह् इंद्रियां अज्ज धोड़ी कदें तृप्त नहीं होई सकदी ते ना कोई करियै गै। इस मन गी रोकना ऐ, समझाना ऐ कि हे मूर्ख मन, भज गोविंदम, भज गोविंदम। गोविंद दा भजन कर, हरि दा भजन कर, नारायण दा भजन कर, सीताराम जप, तेरा मुल्ल पौग। सच में आखां, जिन्हें भजन कीता ना, ओह् लोक मरे नहीं ऐ। कदूं मरी मीरा? मीरा गी हर कोई जानदा, इन्ने हारे बच्चे गी पुच्छगो मीरा दे बारे च ते दस्सी ओड़ो। पर ना कुसा गी मीरा दे भ्राएं दा पता ऐ, ना कुसा दे मीरा दे भैनें दा पता ऐ, ना कुतै मीरा दे रिश्तेदारें दा पता ऐ, क्योंकि ना ओह्दा चलदा जेह्ड़ा भजन करे। कबीर दे बारे च तुस इन्ने हारे बच्चे गी पुच्छो, दस्सी ओड़ग इक कबीर कांसी पैदा होया। पर जेह्ड़े कबीर दे समें उस मौके करोड़ांपति लोक, उंदा कोई नाम नहीं लेई सकदा, उंदे बारे च पता ही नहीं है। पुच्छो कुसै गी कि कबीर दे समें केह्ड़ा राजा हा, कुसै गी पता नहीं, केह्ड़ा बादशाह हा, कुसै गी पता नहीं है। लेकिन कबीर दा हर कुसै गी पता है। कैली? कि कबीर ने भजन कीता। भजन करने आह्ले दा नां चलदा महाराज जी। जिन भजन नहीं कीता, उन्न दुनिया च कुछ भी नहीं कीता। जिन रब नहीं पाया, उन्न दुनिया च कुछ नहीं पाया। 50 साल दे बाद च वानप्रस्थ आश्रम शुरू होंदा ऐ। वानप्रस्थ आश्रम दा मतलब होंदा कि घ्रिस्त कन्नै ममता घटाई ओड़नी, कल्ले रेहियै मालक दा भजन करना। राजा जनक घ्रिस्ती ही, राजा हा, लेकिन ना राजपाट कन्नै ममता हा, ना घ्रिस्त कन्नै ममता हा, ना बाल बच्चें कन्नै ममता हा। राजा जनक सिर्फ परमात्मा दा भजन करदा हा और 24 घंटे सत्संग सुनदा। तुसें फिर सोचना कि ओह् राजपाट कि'यां चलदा हा? मंत्री चलांदे। आपूं सारी दिन राम राम जपदा। ओह् राजा जनक रोज स्वर्ग जंदा। दो गै राजे हे जेह्ड़े स्वर्गा च जींदे जंदे। जिसलै स्वर्ग विच जंदा हा ते देवता बी राजे गी हार पांदे हे। तुस बी पुन्न करो, थुआड़ा बी मान सम्मान हो। पुन्न गै बंदे दी तरक्की करदे। इक दिन राजा जनक जिसलै स्वर्ग लोक च गेआ, सारी देवतें दी सभा बैठी दी ही, सत्संग शुरू होई। शनि महाराज आखन लगा कि राजा, अज्ज सुनेआ तू बड़ा ज्ञानी है, तू मेरे कन्नै शास्त्रार्थ कर, मेरे कन्नै सत्संग कर। राजे जनक दा ते शनि दा शास्त्रार्थ होया, सत्संग होया। ओह्दे विच राजे जनक ने शनि गी राही ओड़ेआ। जिसलै शनि गी जवाब देना नहीं आया, शनि हारी गेआ ते सारे देवतें ताड़ी मारी ओड़ी। सारे राजे जनक गी विजय घोषित करी ओड़ेआ। राजे जनक दे हार पौन लगी पे। शनि गी बड़ी शर्मिंदा होया, शनि दी बड़ी बेइज्जती होई। जिसलै राजे जनक दा बड़ा मान सम्मान होया देवतें दी सभा च, भई राजा जनक जित्ती ऐ शनि गी। शनि ने अपनी बेइज्जती मसूस कीती। शनि ने आखेआ, "मैं बदला लैना राजे कन्नै।" राजे जनक कन्नै बी बदला लैना, क्योंकि इन्न भरी सभा च मेरी बेइज्जती कीती। हून शनि जेह्ड़ा ओह् तक उप्पर औंदा हा कि में राजे जनक गी नुकसान पजाना। ते राजा जनक जिसलै वापस घर आया, राजा जनक इन्ना भजन करदा हा, इन्ना भजन करदा हा। इक बारी राजा जनक दा विमान स्वर्ग गी जा दा हा ते नरक उप्परें लंघा दा हा कि नरका च लोक करला दे हे, पापी लोक। ते राजे जनक ने सोचेआ, "एह् कौन लोक न?" उन्नै आखेआ, "पापी लोक न, नरक भोगा दे, अपने कर्में दी सजा भोगा दे, कुसै गी अग्गी बिच सुट्टा दे, कुसै गी बेलने च पीड़ा दे, कुसै गी कुत्तें अग्गें सुट्टा दे, करला दे पापी लोक।" राजे जनक ने भगवान दे पार्षदें गी पुच्छेआ, "कौन लोक न?" उन्नै आखेआ, "ओह् लोक न जेह्ड़े पाप करियै आए दे, जेह्ड़े भजन निं करियै आए दे, जेह्ड़े खाई पीयै ते सेइयै आई गेदे बस। खाना कोई बड़ी बड्डी गल्ल निं ऐ। जिन्ना असेंगी सपन पदार्थ खाने दा मजा आंदा ना, इन्ना इक सूर गी बिष्टा खाने च आंदा। खाने दा ते इन्ना चिर स्वाद ऐ जिन्ना चिर ओह् जीभा उप्पर ऐ। जीभा दे ख'ल्ल ढलेआ ते ओह् सब कुछ मल बनी जाना, गंद बनी जाना। खाना बहादरी निं ऐ, सारी 84 लक्ख जोनियां करा दियां न एह् कम्म। भजन सिर्फ मनुक्ख करी सकदा, मनुक्ख दी बारी। में निं आखा दा, गुरबानी आखा दा। तेई प्रापत मानस दोहरिया, गोविंद मिलन की एह् तेरी वरिया। अवर काज तेरे कीते न काम, मिल साध संगत भज केवल नाम। एह् गोविंद कन्नै तेरी मिलने दी बारी। कुसी आखे दा? मनुक्ख गी। हर मनुक्ख दा धर्म ऐ गोविंद गी मिलना, हर मनुक्ख दा। तो राजा जनक जिसलै वापस आया ते राजे जनक गी बड़ा मोह अपने बगीचे कन्नै। राजे जनक दे बगीचे बड़े सोह्ने, फुल्ल बाड़ी बड़ी सोह्नी लाई दी ही। इन्ने इन्ने सोह्ने फुल्ल खिड़दे हे राजे जनक दे बगीचे च। राजे जनक दा बगीचा दिक्खियै ते राम बी मोहित होई गे, राम लक्ष्मण बी मोहित होई गे। भगवान, बड़ा पुन्न ऐ भगवान दे दरबार च बगीचा लाने दा, बहुत पुन्न ऐ। राजे जनक दा बगीचा बड़ा अच्छा हा। राजे गी उस बगीचे कन्नै बड़ा मोह, क्योंकि उस बगीचे दे फुल्ल जेह्ड़े ना, ओह् स्वर्ग दियां अप्सरां बी चुनन औंदियां हां, देवी देवतें अग्गें चढ़दे हन, स्वर्ग धोड़ी ओह् फुल्ल जंदे हे राजे बगीचे दे। इक दिन शनि लंघा, शनि आया, दिक्खेआ राजे दा बड़ा सोह्ना बगीचा ऐ, बड़े सोह्ने फुल्ल खिड़े दे न, फल लग्गे दे न। राजे गी बड़ा मोह ऐ इस बगीचे कन्नै। शनि ने दृष्टि पाई ते राजे जनक दा बगीचा भस्म करी ओड़ेआ। सब कुछ सुक्कियै सुआह होई गेआ शनि दी दृष्टि कन्नै। फल फुल्ल सब सुआह। राजे जनक गी बड़ा दुख होया, बड़ा दुख होया। राजा जनक बड़ा दुखी होया कि इन्नी मेहनत कन्नै में बगीचा लाया हा, बगीचा पालेआ हा, लेकिन एह् सड़ियै सुआह होई गेआ। एह् कुदी नजर लग्गी? राजे जनक ने अपने गुरु याज्ञवल्क्य मुनि गी बुलाया। पुच्छेआ, "गुरुदेव, केह्ड़ा पाप होई गेआ मेरे कोलू? किन्ना सोह्ना बगीचा, जिदियां फुल्ल स्वर्ग ताड़ी जंदे हे, सारा बगीचा भस्म होई गेआ। इस बगीचे दे फुल्ल बी भगवान अग्गें चढ़ांदा हा।" बड़ा मन दुखी होया। एह् मेरा बगीचा फिर कि'यां हरा भरा होई सकदा? याज्ञवल्क्य मुनि ने आखेआ, "राजन, तेरा बगीचा हरा फिर इ'यां होई सकदा ऐ, एह् शनि दी बजह कन्नै तेरा बगीचा सारा भस्म होई, शनि ने बदला लेआ। पर एह् बगीचा हरा भरा हून तां होई सकदा ऐ, तेरे बगीचे दे बिच जेह्ड़ा खूह ऐ, उस दा पानी कच्चा घड़ा होवे ते कच्ची तंद होवे, कच्ची तंद होवे ते कच्चा घड़ा होवे, उस खूहा बिचों ओह् पानी कड्ढियै जेह्ड़ा इस बगीचे च सुट्टग, सट्टा मारग, फिर बगीचा हरा होई जाग। कच्ची तंद होनी चाहिदी ते कच्चा घड़ा होना चाहिदा, पक्के दा निं घड़ा होवे। ओह्दे कन्नै पानी बाहर आवे ते फिर बगीचा हरा होंदा।" उस्सै मौके राजे जनक ने श्री राम जय राम, जय जय राम। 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 सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। गौरी शंकर सीताराम। सीताराम बोलो सीताराम। सीताराम बोलो सीताराम। राधे श्याम बोलो राधे श्याम। राधे श्याम बोलो राधे श्याम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम। राम जय राम जय जय राम। श्री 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 राम जय राम जय जय राम। बोल सियापति रामचंद्र भगवान की जय। तो राजे जनक गी उसदे गुरु महाराज ने, याज्ञवल्क्य मुनि ने आखेआ कि राजा, तेरा बगीचा फिर हरा तां होई सकदा ऐ, कच्ची तंद होवे ते कच्चा घड़ा होवे, ते तेरे बगीचे च जेह्ड़ा खूह ऐ, ओह्दे कन्नै पानी बाहर कोई कड्ढे, तेरे बगीचे बिच ओह् जल छिड़कग ते फिर हरा होना। राजे जनक ने सारी दुनिया दे ऋषि मुनि सद्दी ले, ब्राह्मण सद्दी ले, राजे सद्दी ले, जेह्ड़े जेह्ड़े भी लोक कोई पुन्न करने आह्ले हे, सारें गी आखेआ, "भई कच्चे घड़े च पानी कड्ढो भई खूहा चों।" सारी दुनिया दे राजे आए, ऋषि मुनि ब्राह्मण साधु संत आए, कच्चे घड़े च पानी थोड़े निकलदा। उद्धरा कच्ची तंद ते कच्चा घड़ा, जे ख'ल्ल घड़ा सुट्टना ते ओह् रस्सा, तंद टुट्टी जानी ते नेईं ते घड़ा गै भज्जी जाना। बड़ा दुखी होया राजा। इक दिन राजे ने फिर गुरु बुलाया। आखन लगा, "गुरु जी, हुन दुनिया बिच ते कोई धर्मात्मा बंदा गै नहीं रेहा, कोई राजा गै नहीं रेहा, कोई ऋषि गै नहीं रेहा, जेह्दे ने नेईं पानी कड्ढेआ, कुसै कोलू बी नहीं निकलेआ। मेरा बगीचा सुक्के दा रौह्ग।" याज्ञवल्क्य मुनि ने आखेआ, "राजन, इक राजा ऐ।" उन्नै आखेआ, "केह्ड़ा?" उन्नै आखेआ, "राजा दशरथ, अयोध्या दा राजा। अयोध्या दा राजा दशरथ, ओह् होई सकदा कच्ची तंद ते कच्चे घड़े च पानी बाहर कड्ढी, क्योंकि ओह् बड़ा धर्मात्मा राजा। स्वर्ग बिच भी जंदा ते उसी इंद्र अपने सिंहासन उप्पर बठांदा, उसी सद्द।" उस्सै मौके राजे जनक ने चिट्ठी पाई राजे दशरथ गी कि इ'यां इ'यां मेरा बगीचा सुक्की ऐ, उस बगीचे दे फुल्ल जेह्ड़े न, ओह् भगवान गी चढ़दे हे, देवी देवतें गी चढ़दे हे, कोई नजर लग्गी गेई, कुसै शनि दी नजर लग्गी गेई। उस्सै मौके राजा दशरथ ने जिसलै चिट्ठी पढ़ी ते राजा दशरथ भी हैरान होई गे, ते कच्ची तंद, कच्चा घड़ा ते पानी कि'यां कड्ढना? मेरी ते तूतड़ी बजदी ऐ स्वर्ग बिच भी ते इस धरती पर भी, राजे दशरथ कोलू धर्मात्मा कोई नहीं। ते जे नेईं मेरे कोलू पानी निकलेआ ते मेरी कीती कराई सारी खूहा च पेई जानी। उस चिट्ठी च एह् बी लिखे दा कि फलाना राजा बी आया हा, फलाना बी आया हा, सारे कोई बी नहीं कड्ढी सकेआ। ते राजे दशरथ ने सोचेआ, मेरी इन्नी इज्जत ऐ, मान सम्मान ऐ, जे मेरे कोलू बी नहीं निकलेआ ते सारी इज्जत मिट्टी च मिली जानी। राजे गी चिंता बनी गेई। राजे ने रुट्टी छोड़ी ओड़ी दशरथ ने। रुट्टी खाना बंद करियै सोचदा रौंह्दा भई जे जन्ना ते नेईं पानी निकलेआ, कच्चे घड़े च पानी निकलना गै नेईं, कच्ची तंदा कन्नै। ते नेईं निकलेआ ते जेह्ड़ी मेरी इज्जत बनी दी ओह् गेई, ते जे नेईं जन्ना ते तां बी इज्जत गेई। 7 दिन राजा रुट्टी छोड़ी बैठा, पानी छोड़ी बैठा, बस सोचदा रौंह्दा, सोचदा रौंह्दा। इक दिन माता कौशल्या आखा दी, "महाराज जी, तुस सौंदे हैनी, सारी रात जागदे रौंह्दे ओ, केह् कारण ऐ? तुस सौंदे निं, सारी रात जागदे रौंह्दे ओ।" एह् निं पता कि रुट्टी हैनी खंदा। 7 दिन होई गे, सोचदा रौंह्दा राजा, ते केह् बनग? जे मेरे कोलू पानी निं निकलेआ ते मेरी इज्जत गेई। स्वर्ग च बी मिगी लोक अच्छा आखदे न, धरती पर बी अच्छा आखदे न। ते फलाने फलाने राजे बी गे न, उं'दे कोलू निं निकलेआ ते मेरे कोलू कदूं निकलना? जिसलै 7 दिन राजे ने रुट्टी छोड़ी ओड़ी, अंदर सुत्ते दा रौंह्दा हा, बाहर नेईं निकलदा। सतमें दिन, अठमें दिन राजे दशरथ दा इक सफाई कर्मचारी, झाड़ू मारने आह्ला, जेह्ड़ा राजे दे दरबार च झाड़ू मारदा हा, ओह् आया सफाई कर्मचारी। उन्नै आखेआ, "राजा, राजे गी बी मिलना ऐ।" उन्नै आखेआ, "राजा ठीक है निं, उसी कोई निं मिली सकदा।" उन्नै आखेआ, "मी मिलना गै मिलना।" राजे कोल सनेहा गेआ, जिसलै झाड़ू मारने आह्ला अंदर गेआ, उन्नै आखेआ, "राजा, केह् गल्ल ऐ, तूं 7 दिन रुट्टी निं खाद्धी, रुट्टी छोड़ी ओड़ी, केह् कारण ऐ?" सफाई कर्मचारी आखा दा। उन्नै आखेआ, "यार, तुगी कु'न सनाया कि में रुट्टी निं खंदा? रुट्टी नेईं खाने दा पता ते मेरियें त्र'ऊं रानियें बी हैनी। तुगी कि'यां पता लग्गी गेआ कि में रुट्टी निं, 7 दिन होई गेआ खाद्धे दे? केह् कारण ऐ? तुगी कु'न सनाया?" उन्नै आखेआ, "महाराज जी, 50 साल होई गे मी निष्काम थुआड़े घर सेवा करदे, झाड़ू मारदे। मी निक्का हारा हा ते मेरे मां प्यो ने भेजेआ हा कि जा राजे दशरथ दे घर सेवा कर जाइयै निष्काम। क्योंकि राजे दशरथ दे घर भगवान ने अवतार लैना ही ते तू सेवा कर। ते अज्ज मेरी उम्र 50 साल होई गेई ऐ, 50 साल होई गे मिगी थुआड़े घर झाड़ू मारदे। ते मेरे मां प्यो ने भेजेआ हा निक्के हारे गी, ते महाराज जी, मी थुआड़े झाड़ू ते मारना, पर मी थुआड़ी जूठ करना। जेह्ड़ी तुस थाली च बचांदे हे ना दो टुकड़े, ओह् खाद्धे न मी 50 साल। मी होर कोई रुट्टी निं खाद्धी। थुआड़ा बचे दा पानी पींदा हा ते थुआड़ी बची दी जूठ खंदा हा। अज्ज 7 दिन होई गेआ, मिगी ना कुछ खाने गी मिलेआ ते ना पानी पीने गी मिलेआ, क्योंकि मेरा निजम ऐ 50 साल दा ते राजे दशरथ दी जूठ खानी। मिगी पता ऐ कि तुसें 7 दिन कुछ नहीं खाद्धा, इस करियै मिगी भी खाने गी कक्ख नहीं थ्होया। तुसें कक्ख नहीं पीता ते मिगी भी पीने गी कक्ख नहीं थ्होया। केह् टैंशन ऐ तुसें, केह् चिंता ऐ, मिगी सनाओ। क्योंकि मी थुआड़ा सफाई कर्मचारी आं, झाड़ू मारने आह्ला थुआड़े घर। राजे दशरथ ने पैह्ले ते गल्ल टाली, पर उन्नै आखेआ, "नेईं, कोई गल्ल ऐ, चिंता कोई ऐ तुसें, दस्सो केह् चिंता ऐ?" राजे दशरथ ने सरैह्ने ख'ल्ला चिट्ठी कड्ढी राजे जनक दी, ते चिट्ठी पर लिखे दा, ते राजे जनक दा बगीचा सुक्की गेदा ऐ, जिस बगीचे दे फुल्ल देवलोक च जंदे हे, ओह् बगीचा सुक्की गेदा ऐ। ते उत्थे एह् ऐ चिट्ठी उप्पर लिखे दा भी बगीचा हरा तां होंदा ऐ जे कच्चा घड़ा होवे ते कच्ची तंद होवे, ओह्दे कन्नै जेह्ड़ा पानी कड्ढग ते बगीचे च पानी छिड़कग ते फिर बगीचा हरा होना। ते एह् चिट्ठी पर फलाने फलाने राजे दे नाम बी हैन, सारे राजे दुनिया दे होई गे न, पूरे पृथ्वी दे राजे, पूरे साधु संत बी होई गे न, पर अजें धोड़ी कुसै कोलू पानी निं निकलेआ। हून एह् लास्ट चिट्ठी मिगी आई ऐ।" राजे दशरथ ने आखेआ, "ते मेरा मान सम्मान स्वर्ग बिच देवतें च बी ऐ ते इस धरती बिच बी ऐ, ते जे मेरे कोलू बी पानी निं निकलेआ ते जेह्ड़ी दुनिया मिगी धर्मात्मा आखदी ऐ, मेरी इज्जत करदी ऐ, दुनिया ने मेरी इज्जत करना छोड़ी ओड़नी, ते पानी मिगी बी भरोसा निं कि मेरे कोलू निकलग।" उन्न आखेआ, "राजा, बस इन्नी हारी गल्ल, इन्नी हारी गल्ला दी चिंता? राजा, तू रुट्टी खा, तेरे होंदा मी जन्ना, मी पानी कड्ढियै देई आना।" "महाराज जी, तू रुट्टी खा। जे 50 साल मी राजा थुआड़ी जूठ खाद्धी दी ऐ, 50 साल थुआड़ा जूठा पानी पीते दा ऐ, जो बचदा हा थुआड़ी थाली च ओह् खंदा हा। जे मेरा निजम पक्का ऐ, नित निजम पक्का ऐ, ते मी पानी कड्ढियै देई आंग, तुस कैह्ली चिंता करा दे ओ? तुस रुट्टी खाओ।" राजे ने रुट्टी खाद्धी। रुट्टी खाइयै अठमें दिन जेह्ड़ा बचेआ, ओह् उस झाड़ू मारने आह्ले ने, सफाई कर्मचारी ने खाद्धा। राजे दशरथ दी तरफों झाड़ू मारने आह्ला गेआ राजे जनक दी नगरी च। सेवादारें पुच्छेआ, "भी कुत्थूं आया, कि'यां आया?" उन्नै आखेआ, "भी मी सुनेआ कि कच्चे घड़ा ते कच्ची तंद चाहिदी, ओह्दे कन्नै जेह्ड़ा पानी कड्ढग, फिर बगीचा रौह्ना। मिगी राजे दशरथ ने भेजेआ, अयोध्या दे राजे दशरथ ने, मी ओह्दा सफाई कर्मचारी आं। राजे गी कोई कम्म पेई गेआ, ओह्दे होंदा मी आया अयोध्या दे विचों, दस्सो मिगी केह्ड़े खूहा चों पानी कड्ढना?" ते सारे मजाक करन लगी पे, सारे हस्सन लगी पे। आखन लगे, "एड्डे एड्डे राजे बैठे दे, एड्डे एड्डे रिशी मुनि बैठे दे, उंदे कोलू निं पानी निकलेआ, ते तू इक झाड़ू मारने आह्ला राजे दशरथ ने भेजेआ। एह् ते राजा तेरा बड़ा बड्डा मजाक करा दा राजा दशरथ, झाड़ू मारने आह्ले गी भेजी ओड़ेआ। इत्थे एड्डे एड्डे राजें कोलू पानी निं निकलेआ, एह् ते बड़ा बड्डा मजाक कीता तेरा।" उन्न आखेआ, "गल्ल बाद च करो, पैह्ले मिगी कम्म दस्सो।" उन्न आखेआ, "जेह्ड़ा इन्ने विश्वास कन्नै आखा दा ऐ, मैं राजे दशरथ दा इक सफाई कर्मचारी आं, मेरा राजा इन्ना धर्मी ऐ, मेरा राजा इन्ना धर्मात्मा ऐ कि मी राजे दी तरफ आया, मी सारी उम्र राजे दी जूठ खाद्धी दी ऐ, मिगी तुस कम्म दस्सो।" महाराज जी, उस्सै मौके उन्न कच्ची तंद लेई, कच्चा घड़ा लेआ, खूहा दे बिच सुट्टेआ, दो बारी डमक डमक कीता, पानी गागर बाहर कड्ढी ओड़ी। राजे दशरथ दे झाड़ू मारने आह्ले। जि'यां पानी बगीचे च छिड़केआ, पूरा बगीचा हरा होई गेआ। जिसलै पूरा बगीचा हरा होई गेआ, सारे रिशी मुनि, देवता, ब्राह्मण, राजे ताड़ी मारन लगी पे। सारे आखन लगी पे, "वाह, धन्य है राजा दशरथ, जिदे सफाई कर्मचारी भी एड्डे एड्डे धर्मात्मा न भाई। धन्न ऐ राजा दशरथ, जिस राजे दे झाड़ू मारने आह्ले सफाई कर्मचारी इन्ने पुण्य आत्मा धर्मात्मा न, ओह् राजा किन्ना धर्मात्मा होग।" भगवान जिदी बांह फड़े महाराज, उसी ऐवें चुक्की ओड़दा, बाहर कड्ढी ओड़दा। गल्ल ते भगवान दी ऐ, गुरु किरपा दी ऐ। चिंता कैह्दी ऐ? भगवान दी किरपा चाहिदी। अदुआं दा राजा जनक राजे दशरथ कोलू डरदा हा कि इन्ना धर्मात्मा राजा ऐ, जिदे सफाई कर्मचारी इ'यै लेआ, ओह् राजा कि'यै लेआ होग? इस करी इस करियै राजे जनक ने सीता दे ब्याह उप्पर सारे राजे सद्दे दे हे, लेकिन राजे दशरथ गी चिट्ठी नहीं भेजी। कैली भला? राजे जनक ने सोचेआ, ऐसा नहीं होवे, राजा दशरथ कोई अपना झाड़ू मारने आह्ला बंदा भेजी ओड़े ते ओह् धनुष तोड़ी ओड़े। ते मिगी अपनी पुत्री इक झाड़ू मारने आह्ले कन्नै ब्याह्ने पौग। क्योंकि राजे दशरथ दी इन्नी नाम चलदा कि जिदा झाड़ू मारने आह्ले ने मेरा बगीचा हरा करी ओड़ेआ। होई सकेआ एह् धनुष जेह्ड़ा राजे दशरथ दा कोई सफाई कर्मचारी निं तोड़ी ओड़े, ते मिगी सीता गी फिर सफाई कर्मचारी कन्नै ब्याह्ने पौना। इस करियै सारे राजें गी चिट्ठी पाई, राजे दशरथ गी चिट्ठी निं पाई। अज्ज धनुष जग शुरू होन लगा ऐ। सारी दुनिया दे राजे आए दे न धनुष तोड़न। जेह्ड़ा धनुष तोड़ग, ओह्दे कन्नै अपनी पुत्री सीता दा मैं स्वयंवर ब्याह रचाई ओड़ङ। हुन सीता कन्नै ब्याह करने लेई सारी दुनिया दे राजे आए दे, कोई राजा रेह्दा गै नेईं। उद्धरा विश्वामित्र कन्नै राम ते लक्ष्मण आई गे। राजे जनक गी जिसलै पता लग्गा कि गुरु विश्वामित्र आए न, उंदे कन्नै दो राजकुमार आए न, राजा जनक अपने कुल पुरोहत गी लेइयै, ब्राह्मण समाज गी लेइयै विश्वामित्र दा स्वागत करने लेई आए। जिसलै विश्वामित्र कन्नै राम लक्ष्मण गी राजे जनक ने दिक्खेआ ना, दिखदा गै रेही गेआ। राजा जनक अक्ख निं चमकेरा दा, राम गी दिक्खी जा दा, दिक्खी जा दा। अक्खां गै निं रज्जा दियां, दिक्खी दिक्खी। राजा जनक पुछदा विश्वामित्र गी, "गुरु जी, मी राजा जनक आं, मिगी लोक बदेह आखदे न। अज्ज धोड़ी दुनिया दी कोई चीज मिगी मोहित नहीं कर सकी। मेरा मन कदें नहीं अड़केआ इस माया च। लेकिन एह् पैह्ला एह् राजकुमार ऐ जेह्दे आह्ले पासै मेरा मन पिच्छे गै नहीं हटा दा, क्योंकि मेरा मन भगवान कन्नै जुड़े दा रौंह्दा, मेरा मन माया बिच जंदा गै नेईं। पर अज्ज पैह्ली बारी होआ कि मेरा मन खचोआ दा एह्दे आह्ले पासै। एह् जेह्ड़े तेरे कन्नै राजकुमार आए दे न, गुरु जी, कुतै परम पिता परमात्मा बनियै ते नहीं आई गेदा ऐ, नेईं ते मेरा मन खचोई गै नहीं सकदा। मेरा मन जाई गै नहीं होर कुतै सकदा, कुतै भगवान ते नहीं आई गेदा ऐ। मिगी विश्वास है कि मेरा मन भगवान दे सिवा होर पासै जाई गै नहीं सकदा। अज्ज पैह्ली बारी जा दा ऐ, एह् ब्रह्मा ते नहीं आई गेदा। कौन है एह्? परिचय देओ। गुरु विश्वामित्र ने आख्या, हे राजन, एह् राजे दशरथ दे बड्डे पुत्र श्री राम और एह् छोटे लक्ष्मण, इ'नें गै मेरा जग संपूर्ण कराया, इ'नें गै नानी ताड़का गी मारेआ, इ'नें गै गौतम ऋषि दी पत्नी हल्या गी तारेआ। जिसलै सारियां गल्लां सनाइयां, पूरी जनकपुरी दे बिच गल्ल उड्डी गेई कि दो राजकुमार गुरु जी कन्नै आए दे। गली गली ढंडोरा फिरा दा, सारी दुनिया भगवान गी दिक्खने लेई गलियां भरोची गेइयां, भीड़ लग्गी। हर कोई आखा दा, जिन्न अज्ज भगवान गी नहीं दिक्खेआ, उन्न दुनिया च कुछ भी नहीं दिक्खेआ। महाराज जी, राम लक्ष्मण जिसलै मिथिला दी गलियें बिच फिरदे हे ना, जनकपुर दी गलियें च, लोकें दी भीड़ लग्गी जंदी ही दिक्खने वास्तै राम लक्ष्मण। कोठे उप्पर चढ़ी चढ़ी लोक दिखदे हे। और जिसलै दिखदे हे, अक्खां गै नहीं बंद करदे, मन करदा हा दिखदे रौह्चै। इन्ने सुंदर हन भगवान। सारी जनकपुरी दे बिच गल्ल उड्डी गेई कि गुरु विश्वामित्र कन्नै दो राजकुमार आए दे न, जिनें उ'नेंगी नहीं दिक्खेआ, उ'नें दुनिया च कुछ नहीं दिक्खेआ। इक दिन राम लक्ष्मण, राम जी गुरु गी आखा दे, "गुरु जी, लक्ष्मण चांह्दा जनकपुर दिक्खना, जे थुआड़ी आज्ञा होवे ते मैं दस्सी आं।" गुरु विश्वामित्र सोचा दे कि पैह्ली बारी गै लक्ष्मण आया ते पैह्ली बारी गै राम आया। ते एह् कि'यां इसी दस्सी सकदा? जद दोए पैह्ली बारी आए ते इसी कि'यां जानकारी ऐ? क्योंकि भगवान कोलों केह्ड़ी गल्ल छप्पी दी ऐ? गुरु ठौकरें दी पूजा करदे हे ते राम लक्ष्मण सवेरे सवेरे माता सीता दे बगीचे विच फुल्ल लैन जंदे गुरु दी पूजा वास्ते। भगवान ने बड़ी सुंदर गुरु दी पूजा की। जिन्ने धड़ी गुरु ने सेई नहीं जाना, गुरु दे पैर दबाने भगवान ने। भगवान ने एह् चीज दस्सी, संत सेवा कि'यां करनी चाहिदी। और संत सेवा करने कन्नै केह् कुछ नहीं लभदा, सब कुछ लब्भी जंदा। भक्ति लभदी गै संतें दी सेवा करने कन्नै। भक्ति कौन ऐ? सीता। भक्ति कौन ऐ? सीता। ते राम जी ने गुरुएं दी सेवा कीती, विश्वामित्र दी सेवा कीती ते भक्ति मिली। भगवान ने एह् चीज असेंगी दस्सी कि संत दी सेवा कीते बगैर भक्ति मिलदी गै नहीं बंदे गी। ते भक्ति दे बगैरा भगवान नहीं मिलदे। भक्ति सुतंतर सकल सुख खानी, बिनु सतसंग पावे ना प्राणी। सत्संग मिलदा संतें कोलों, संत मिलदे भगवान दी कृपा कन्नै, ते सत्संग च भक्ति मिलदी, भक्ति कन्नै भगवान मिलदे। धनुष जग रखे दा हा, बड़ा सोहना जग। सीता ने फुल्ल तोड़दे जिसले राम गी दिक्खेआ, सीता ने मना विच, गौरां दी पूजा करदी ही माता सीता, पार्वती दी पूजा, माता पार्वती अग्गे प्रार्थना कीती, "हे मां, बस एह् जेह्ड़ा राम ऐ, इ'यै मिगी पति मिले, एह्दे हत्थें गै धनुष टुट्टे, मेरी मनोकामना पूरी होवे।" जि'यां सीता मत्था टेकियै उप्पर उट्ठन लगी ना, माता पार्वती दे गले चों माला टुट्टी ते सीता दे गले च जाई पेई। आशीर्वाद मिली गेआ माता गौरां दा, माता पार्वती दा, कि जा, तेरी मनोकामना पूरी होई, जो तू मना विच धारे दा, ओह् तेरी मनोकामना पूरी हो। फिर सीता सोचदी, धनुष ऐ बड़ा बड्डा, एह् कोमल जेहा, 15 साल अजे आजू, एह्दे कोलू धनुष कि'यां टुट्टग? दिक्खने गी भगवान निक्के जेह् लगदे हे। पर माता गौरां दा आशीर्वाद होई गेआ। पार्वती दी पूजा करने कन्नै मनोकामना पूरी होंदी, जैसा पति चाहिदा होवे ऐसा मिलदा। माता सीता ने भी गौरां दी पूजा कीती ते उसी राम जैसे भगवान पति मिले। रुक्मणी माता ने भी गौरां दी पूजा कीती ते उसी कृष्ण जैसे पति मिले। गोपियें ने भी गौरां दी पूजा कीती ते उ'नें भी कृष्ण जैसे रास रचाने की मनोकामना पूरी हुई। माता पार्वती दी पूजा करने कन्नै मनोकामना पूरी होंदी। दूसरे दिन राजे ने अनाउंस करी ओड़ेआ कि अज्ज धनुष टुट्टना ऐ। सारी दुनिया दे राजे आई गे, सारी जनकपुरी कट्ठी होई गेई ते कोह्दे हत्थें धनुष टुटदा ते अज्ज सीता दा ब्याह कोह्दे कन्नै होंदा। महाराज जी, भांति-भांति दे राजे आवा दे, केईं राक्षस बी बिच आनी बैठे दे, केईं देवता बी आनी बैठे दे। उद्धरा गुरु विश्वामित्र कन्नै राम लक्ष्मण बी I, दो राजकुमार। सारी दुनिया दी नजर राम आह्ले पासै। लोक सारे गै राम गी गै दिक्खा दे। जेह्ड़े दुष्ट राजे हे न, उ'नेंगी राम इ'यां नजर आवा दा जि'यां कोई काल होंदा। जेह्ड़े भगत राजे हे, उ'नेंगी राम पूरा भगवान नजर आवा दा। जैसी जैसी भावना हा, ऐसे ऐसे भगवान लब्भा दे। राजे जनक दे ने चिट्ठी आखेआ कि चिट्ठी पढ़ियै सनाओ कि जेह्ड़ा धनुष तोड़ग, ओह्दे कन्नै में अपनी बेटी दा ब्याह करङ। सारे राजे अपना अपना जोर दस्सन लगी पे, अपने अपने इष्ट देव गी याद करियै ते आवा दे धनुष तोड़न। कोई काली माता गी याद करा दा, कोई काल भैरव गी याद करा दा, कोई अपने अपना जेह्ड़ा देवता उसी याद करी करी आवा दे। धनुष टुट्टना ते बड़ा, धनुष हिल्ला दा बी है नहीं। अहंकार, सारे अहंकारी ही। फिर चित्थे होए दे पिच्छे बेही जंदे। इष्ट भगवान गी याद करियै धनुष तोड़न औंदे, जिसलै धनुष हिलदा बी नेईं ते बापस बेहियै ते फिर भगवान गी याद करदे, अपने इष्ट गी आखदे, "हे भगवान, जे साढ़े कोलू निं टुट्टा ते अग्गू कुसा कोलू बी निं टुट्टना चाहिदा, साढ़ी बेइज्जती होई जानी।" सारे अजमाया, कुसा कोलू हिल्लेआ बी नेईं। फिर कट्ठे राजे सारे तोड़न लगे। 10,000 राजा कट्ठा होइयै उस धनुष गी चुक्कन लगा। जिन्ने राजे आए दे हे, सारे कट्ठे होई गे। जिसलै सारे कट्ठे होइयै धनुष गी तोड़न लगे, शिव जी दा धनुष, कुसै ने आखेआ, "ओ मूर्खो, राजे ने सीता दा ब्याह इक कन्नै करना जां 10,000 कन्नै करना? तुस सारे कैह्ली कट्ठे होइयै तोड़ा दे?" आखा दे, "इक इक कोलू ते टुट्टा निं, पर चलो सारे कट्ठे होइयै तोड़ने आं। ओह्दे बाद च जे टुट्टी गेआ ते खरे सीता साढ़े चों इक केड़े च कुसा दे गला च जयमाला पाई गै होनी।" महाराज जी, जिसलै नेईं टुट्टा दा, चुप करियै बौंह्दे जा दे, कोई आखा दा, "तोड़ी ते मी ओड़दा हा, पर उ'आं भगवान शिव जी दा धनुष ना, कुतै शिव जी गुस्सा निं करी जाए।" जिसलै नेईं टुट्टा ते फिर केह् आखना? जि'यां अस आखी ओड़ने आं, भगवान दा नांऽ ते लैना हा, पर थोह्ड़ी जेही बिच अड़चन आवा दी ही, लैना कदूं ऐ, जिसलै मरी जागा। कोई आखा दा, "तोड़ी ते मी ओड़दा हा, पर मी सोचेआ शिव जी भगवान दा धनुष ऐ, कुतै शिव जी क्रोधी निं होई जाए," ते हिल्लेआ बी नेईं। उस्सा समें 10,000 राजा कट्ठा जिसलै उस धनुष गी तोड़न चलेआ, सारे जने चुक्कन लगे। धनुष इन्ना भारा हा, धनुष होर भारा होई गेआ। ओह् शिव जी दा धनुष होर भारा होई गेआ अहंकार कन्नै। 10,000 राजा आखा, "चुक्को, चुक्को, चुक्को।" सारे चुक्कन लगे कट्ठा जोर लाइयै। कोई आखन लगा, "टुट्टी गेआ, टुट्टी गेआ, टुट्टी गेआ, टुट्टी गेआ।" कोई आखन लगा, "केह् टुट्टी गेआ?" आखन लगा, "बांह् टुट्टी गेई मेरी।" कोई आखन लगा, "मेरी लत्त टुट्टी गेई।" महाराज, जिसलै कुसा कोलू धनुष नेईं टुट्टेआ, सारे बेहियै मूंह नींदे करियै, उसलै राजा जनक उट्ठेआ, सीता दा पिता, बड़ा दुखी होया, बड़ा दुखी होया। राजे जनक ने भरी सभा च आवाज दित्ती, उन्नै आखेआ, "जे मिगी पता हुंदा कि एह् धरती शूरवीरें कोलू खाली होई गेदी ऐ, ते मी कदें प्रतिज्ञा निं करदा। मिगी ते पता गै निं ही कि इस धरती पर कायर राजे आई गेदे न, कोई शूरवीर राजा गै निं इस धरती पर रेहा।" जिसलै राजे जनक ने एह् गल्ल आखी, उस्सा मुलख के लक्ष्मण गी क्रोध आई। लक्ष्मण इ'यां जि'यां सप्प फनकदा ना, इ'यां क्रोध दे विच लाल होई। जिसलै उन्नै आखेआ ना, "मिगी पता हुंदा कि धरती शूरवीरें कोलू खाली होई गेदी, ते मी प्रतिज्ञा निं करदा।" उस्सा मौके लक्ष्मण गी गुस्सा चढ़ी गेआ, अक्खां लाल होई गेइयां। लक्ष्मण शेषनाग दा अवतार ऐ। लक्ष्मण गी क्रोध च आनियै लक्ष्मण ने आखेआ, "ओ जनक, एह् तू कि'यां गल्ल आखी ओड़ी? जित्थै रघुकुल वंश दे शूरवीर आए दे होन, उत्थै तू कि'यां आखी ओड़ी कि धरती शूरवीरें कोलू खाली होई गेदी ऐ? जित्थै रघुवंश विच कोई इक बी शूरवीर आए दा होए, उत्थै तुगी एह् शोभा निं दिंदा कि एह् गल्ल आखना। तू इक धनस दी गल्ल करा दा, जे तू आखें ते मी पूरी धरती पुट्टियै ते पलटी ओड़ां। जे तू आखें ते धनस दे टुकड़े टुकड़े करी ओड़ां। तू एह् कि'यां आखी बैठा कि धरती सूरवीरें कोलू खाली होई गेदी ऐ?" जिसलै लक्ष्मण क्रोध दे विच उस धनस आह्ले पासै जान लगा, सारे राजे कंबन लगी पे। लक्ष्मण दा क्रोध दिक्खियै राजा जनक बी डरी गेआ। जिसलै लक्ष्मण धनस आह्ले पासै जान लगा कि धनस छोड़ियै में इस पूरे ब्रह्मांड गी पुट्टियै ते पलटी ओड़ङ। जिसलै ओह् धनस आह्ले पासै जान लगा, इन्ने चिरै गुरु विश्वामित्र उठी पे। उन्न सोचेआ, ऐसा निं होवे कुतै लक्ष्मण तोड़ी ओड़े, ब्याह् ते सीता दा राम कन्नै होना ऐ। गुरु विश्वामित्र उठे, आखदे, "लक्ष्मण, रुक।" गुरु दे आखने पर रुकी। गुरु दे आखने पर लक्ष्मण रुकी। 10-10 हजार राजा खड़ा होया, धनस हिल्लेआ नहीं। लेकिन लक्ष्मण ने जोश दे विच आनियै जिसलै प्रतिज्ञा शुरू कीती ना, महाराज, राजा जनक डरी गेआ। लक्ष्मण गी गुरु विश्वामित्र ने रोकेआ। उस्सा मौके गुरु विश्वामित्र फिर राम गी आज्ञा दिंदे। केह् आखदे? उठहु राम मंजू भव चापा, मेट्यो तात जनक परितापा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। केह् आखा दे? गुरु विश्वामित्र ने आखेआ, "उठो बेटा राम, राजे जनक दा संताप दूर करो।" राजे जनक गी जेह्ड़ी चिंता बनी दी ऐ, ते मी प्रतिज्ञा कीती दी ऐ भी जेह्ड़ा धनस तोड़ग ओह्दे कन्नै अपनी पुत्री ब्याहंग। राजा जनक दुखी ऐ। विश्वामित्र आखन लगे, "हे राम, उठो राम मंजू भव चापा, मेट्यो तात जनक परितापा।" हे तात, जनक दा परिताप, चिंता दूर करो। उठो राम, गुरु दी आज्ञा होई। जिसलै गुरु दी आज्ञा राम गी होई, ते राम ने फिर मन कन्नै गुरु गी प्रणाम कीता कि सुनी गुरु वचन चरण सिरु नावा, हर्ष विषाद न कछु उर आवा। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। गुरु दे वचन, जिसलै गुरु ने आज्ञा कीती, राम उठे, बड़े भोले, बड़े सिद्धे साधे, इयां मौन। लक्ष्मण च ते क्रोध है, राम बिल्कुल शांत। गुरु दी आज्ञा कन्नै उठे, गुरु गी प्रणाम कीती। ते जित्थे गुरु दी आज्ञा होवे, उत्थे धंस केह् आखदा महाराज? धंस मतलब हंकार। हंकार टुटदा गै गुरु दी आज्ञा दे विच। ते हंकार टुट्टे ते फिर भक्ति मिलदी ऐ। भक्ति सीता। गुरु दी आज्ञा कन्नै हंकार टुटदा ते फिर भक्ति मिलदी। भक्ति सीता। गुरु दी आज्ञा लेइयै गुरु ही प्रणाम मन ही मन कीना, अति लाघव उठाई धनु लीना। श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। गुरु गी प्रणाम कीता मन च, मन च प्रणाम कीता राम ने। गुरु गी मत्था टेकेआ, अपने गुरु दी पकरम लेई, चली पे राम धनुष तोड़ने वास्ते। ऐवें आस्ता आस्ता मस्त चाल चला दे। सारे हंकारी राजे दिक्खा दे। भई अस एड्डे एड्डे राजे, साढ़े कोलू हिल्लेआ नहीं, ते एह् निक्का जेहा बच्चा कि'यां तोड़ लगा? राम बल्ले दी डोल धनुष कोल गे। पैह्ले उ'नें शिव जी दे धनुष गी प्रणाम कीता। शिव जी दा धनुष है ना, ते राम जी दे इष्ट कौन है? शंकर भगवान। शंकर भगवान दे इष्ट कौन ना? राम। पैह्ले उ'नें शिव जी दे धनुष गी प्रणाम कीता राम जी ने। ओह् जेह्ड़े बाकी हंकारी जा दे हे, कोई प्रणाम थोड़े करा दे हे। गुरमुख इ'यै होंदा। जिसलै राम जा दे हे, उसलै सीता दी माता सुनैना मना च आखा दी, "हे गणेश भगवान, तू विघ्नें गी दूर करने आह्ला, कदें धनुष फुल्लां आंह्गर लेखा हौला होई जाए ना, ते राम दे हत्थें टुट्टे, एह् मेरा जुआई बने।" ते माता सीता बी मना च आखा दी, "हे शिव जी दे धनुष, जे मैं सच्चे मना कन्नै गौरां दी पूजा कीती दी ऐ, मां जगदम्बा दी, के धनुष बिल्कुल हल्का जेहा होई जाए।" भक्ति भी प्रार्थना करा दी, माता सुनैना भी प्रार्थना करा दी, पूरे जनकपुरी वासी प्रार्थना करा दे, ते धनुष एह्दे हत्थें टुट्टना चाहिदा, ते जेह्दे लेई सारे फरियाद करन। जेह्ड़ा सारें दे मनां च बस्से दा होवे, ओह्दे राहें गै कम्म होंदा होवे। राम सारें दे मनां च बस्से दे हे। महाराज जी उठदे गे, पता नहीं लग्गा राम ने कि'यां धनुष चुक्केआ, जेह्ड़ा 10,000 बंदे कोलू हिल्लेआ नहीं, इ'यां राम ने चुक्केआ, बिजली कड़की, कड़क कीती, दो टोटे करी। जय जयकार होई गेई, जय जयकार उस सभा दे विच। जेह्ड़े राम जी दे भगत हन, ओह् ते जय जयकार करन लगी पे। सारे देवी देवता उप्परा फुल्लें दी बरखा करन लगी पे। ते जेह्ड़े पापी राजे हे, घमंडी बैठे दे उत्थे, मूर्ख राजे आखन लगे, "तोड़ी ते अस भी ओड़दे हे, पर जेह्ड़ा शिव जी दा साढ़ा इष्ट देव ना, असें तां नहीं तोड़ेआ, तोड़ी ओड़दे हे अस।" धनुष तोड़ेआ, सारे ताड़ी बज्जी गेई, जय जयकार होई गेई। माता सीता ने जयमाला लेई ते प्रभु श्री राम दे गला च पाई ओड़ी। उस्सा समें जिसलै जयमाला पाई, निश्चित होई गेआ राम सीता दा ब्याह। सारें दी मनोकामना पूरी होई ते राजे बाकी आह्ले जेह्ड़े ना, ओह् आखन लगे, "राजे जनक गी मारी ओड़चे ते राम निक्का जेहा, एह्दे कोला सीता खोइयै लेई जाचे।" जेह्ड़े पापी हे, धनस ते टुट्टा निं, धनस उ'नें पापियें कोलू टुट्टा निं। ते सोच दिक्खो किन्नी गंदी, किन्नी गंदी सोच ऐ। ते राजे जनक गी मारी ओड़चे ते राम लक्ष्मण कोलू सीता खोई लैचे। अजें सोचा दे हे, इन्ने चिरा गी उस सभा बिच परशुराम आई गे। बोलो परशुराम भगवान की जय। आहा, परशुराम दा परसा ऐ ते ओह् बी भगवान दा अवतार ही। महाराज जी, ओह्दा नांऽ सुनियै थर-थर कंबदे हे राजे। नांऽ सुनियै परशुराम दा इ'यां कंबना पेई जंदी ही परशुराम गी दिक्खियै। तेहि अवसर सुनि शिव धनु भंगा, आयो भृगुकुल कमल पतंगा। श्री राम जय राम जय जय राम। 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 महाराज जी, एह् अवसर दिक्खियै उत्थै परशुराम भगवान बी I गे। राजे जनक दे धनस जग च। सीस जटा शशि बदन सुहावा, वृष कंद उर बाहु विशाला। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। सीस जटा शशि बदन सुहावा, श्री राम जय राम जय जय राम। वृषभ कांध उर बाहु विशाला, चारु जनेयु माल मृगशाला। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। दिक्खो परशुराम कैसे न, सीस पर जटा, सीस जटा शशि बदनु सुहावा। बड़ी बड़ियां जटां, जटें दा मुकुट, लम्मियां बाह्वां, परशुराम परसा कंधे उप्पर, जनेऊ पाए दा, ब्राह्मण दा वेश। परशुराम भगवान ने आख्या, "हे जनक," औंदे गै आख्या, "हे जनक, एह् कैह्दे लेई कट्ठे होई दी दुनिया ऐ? एह् समाज किस लेई कट्ठा होए दा?" केह् कारण ऐ कट्ठा होने दा समाज? सारे थर-थर कंबन लगी पे। जिन्ने राजे आए दे हे ना, सारे कंबन लगी पे। सोचन लगे, "खरा होया, साढ़े कोलू धनस नेईं टुट्टेआ, नेईं ते परशुराम दे परसे कन्नै मरना हा। सानू पता हा कि परशुराम ने औना, इस करियै असें धनस नेईं तोड़ेआ।" अहंकारी बंदा कदें अपनी हार थोड़े मनदा। अति ऋषि बोले बचन कठोरा, कहो जड़ जनक धनुष को तोड़ा। श्री राम जय राम जय जय राम। राम, जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। श्री राम जय राम, जय जय राम। तो मैं सना दा हा, कठोर वचन बोले विश्व परशुराम ने। उन्नै आखेआ, "एह् जड़ जनक, एह् मूर्ख जनक, एह् धनुष किसने तोड़ा? मेरे भगवान शिव का धनुष, मेरे गुरु दा धनुष कु'न तोड़ेआ?" परशुराम आखन लगा, "जिन्न तोड़ेआ, ओह् साइड होई जाए, नेईं ते सारे राजें दियां गर्दनां कट्टी ओड़ङ।" राजा, राजे जनक गी सारे किन्नी इज्जत दिंदे। परशुराम जड़, एह् जड़ जनक, मेरे गुरु दा धनुष कु'न तोड़ेआ? परशुराम दे गुरु कु'न? शंकर भगवान। दस्सो, मेरे गुरु दा धनुष कु'न तोड़ेआ? जां ते जिन्न तोड़ेआ, उसी आपूं गै साइड करी ओड़ो, नेईं ते इक पासे दा लग्गियै सारे गै राजें दियां मुंडियां बड्ढी ओड़ो, इक बी राजा जींदा निं छोड़ो। जिन्न तोड़ेआ, उसी बाहर कड्ढो। इ'यां ओह् कल्लेआ मरग, इ'यां में सारें गी मारी ओड़ङ। सारे राजे इ'यां बिचले बड़ले, जिसलै परशुराम गरजे। बिच्चा बड़े खुश होए, अंदरों अंदरी खुश बी होआ दे। प्यों राम दा ते नंबर आई, राम लक्ष्मण दा नंबर आई जाना, खरा होया साढ़े कोलू नेईं टुट्टा। ते बिच जेह्ड़े पापी हे, ओह् आखा दे, "तोड़ी ते ओड़दे हे, असें ताइयें नेईं तोड़ेआ, सानू पता हा कि परशुराम ने आई जाना।" उस समय जिसलै परशुराम बोला दा इन्नी गल्ल कि सामने आओ जिन्न तोड़ेआ, लक्ष्मण उठी पे, लक्ष्मण फिर क्रोध च आई। लक्ष्मण ने आखेआ, "महाराज जी, इन्ने क्रोध च की आए तुस? तुस ब्राह्मण हो, ब्राह्मण दे अंदर शांति होनी चाहिदी।" तोड़ने आह्ला बी थुआढ़ा कोई सेवक होना। महाराज जी, जे तोड़ेआ ते पराना धनुष, चलो टुट्टी गेआ तां केह् होई? इन्नी ममता कैह्दी तुसें इस धनुष कन्नै? अस शूरवीर आं, रघुकुल वंश दे राजकुमार आं, साढ़ा कम्म ऐ धनुष तोड़ना। अस ते निक्के निक्के हे ते धनुषें कन्नै खेलदे आए हे। इ'यै ले धनुष लक्खां तोड़ी ओड़े दे असें। उन्न आखेआ, "ओए, एह् उ'ऐ लेआ धनुष ऐ, एह् मेरे गुरु दा धनुष ऐ।" उन्न आखेआ, "छोटा जेहा बच्चा ते मेरे अग्गें बोला दा?" परशुराम आखा दा। परशुराम ने जिसलै इ'यां परसा लाया ना, परसा दस्सेआ ना, ते परशुराम ने लक्ष्मण गी आखेआ, "दिक्खा दा मेरा परसा? इस परसे कन्नै में हजारां राजे मारे दे न।" उन्न आखेआ, "महाराज, में परसा निं दिक्खा दा, में थुआढ़ा जनेऊ दिक्खा दा कि तुस ब्राह्मण ओ। मेरी नजर परसे अल्ल निं ऐ, मेरी नजर थुआढ़े जनेऊ आह्ले पासै। कि जे तुस ब्राह्मण निं ना होंदे, ते फिर ते थुआढ़े कन्नै बराबरी पूरी करदा, क्योंकि अस रघुकुल वंश दे आं, अस ब्राह्मणें कन्नै लड़दे ही निं ऐ। सानू शिक्षा कि ब्राह्मण कन्नै निं लड़ना। पर जे थुआढ़े सिरा पर जटा निं होंदियां, जनेऊ निं होंदे, ते फिर ते थुआढ़े कन्नै दो हत्थ करदे।" लक्ष्मण महाराज कड़ कड़ जवाब देआ। परशुराम आखा दा, "तेरे मुंहा चों अजे दुद्धा दियां दंदियां टुट्टियां निं, तुगी पता निं कि में कौन आं?" राजा जनक गी आखा दा, "परिचे दे मेरा इसी, में कौन आं?" उन्न आखेआ, "में महाराज जानना थुआढ़े परिचे गी।" लक्ष्मण ने आखेआ, "थुआढ़े परिचे गी जानना, तुस ओ जिनें अपनी मां दा सिर कट्टी ओड़ेआ हा, ओह् ओ ना तुस?" मां दा सिर कट्टना कोई बड़ी बड्डी बहादरी निं ऐ, लक्ष्मण ने आखेआ। उन्नै आखेआ, "विश्वामित्र, एह्दी जबान रोक, बच्चा ऐ, दुद्धा दे मूंहा दंदियां न अजे, पर इसी मासा डर निं ऐ।" उन्नै आखेआ, "महाराज, डरे ते ओह् जेह्ड़ा बंदा गलत होवे, जेह्ड़ा बंदा साफ दिला, उसी डरने दी लोड़ केह् ऐ? डरदा पापी बंदा। असें गलती केह् कीती ऐ जेह्ड़ी डरचै थुआड़े कोलों?" चंगी बैह्स होई उत्थै। जिसलै चंगी बैह्स होई, गल्ल समझ लग्गी हुन युद्ध उप्पर आन लगी पेई ऐ। उसलै फिर राम उट्ठे। सारे राजे बी डरी गे, राजा जनक बी डरी गेआ, जिन्ने राजे हे थर थर कंबन, राजा जनक बी कंबे। सीता माता बी सोचा दी भला बिघन पेआ ई, कुतै गणेश दा निं पूजन होआ, खरे तां बिघन पेई। एह् ब्राह्मण निं छोड़दा हून, एह् ते सारें गी मारी ओड़ग। ते लक्ष्मण गी मासा बी डर निं। बथेरे सारे आखा दे चुप चुप, आखा दे चुप रौह्ना कैह्ली ऐ? उस्सा समें फिर राम उट्ठे। राम ने हत्थ जोड़े, प्रणाम कीता, "गुरु जी, एह् बच्चा ऐ, तुस बच्चें दी गल्ला पर इन्ना क्रोध करा दे। मी पुच्छा ना, धनुष कु'न तोड़ेआ? इन्न तोड़ेआ जां तूं तोड़ेआ?" "महाराज, थुआड़े सेवक ने तोड़ेआ।" उन्नै आखेआ, "सेवक, इक पासे सेवक ते दूए पासे मेरे गुरु दा धनुष तोड़ेआ।" जिसलै भगवान ने दिक्खेआ भी हून ते सिर चढ़ा दा। भगवान राम ने, है ते परशुराम भी भगवान दे अवतार हे, है राम भी भगवान दे अवतार हे। पर भगवान ने सोचेआ कि हून सारे घबराई गे न, सारे डरी गे न, हून थोड़ा जेहा अपना चमत्कार दसचै। परशुराम आखन लगा, "राम, इ'यां कर, एह् जेह्ड़ा मेरा धनुष आ ना, इस धनुष उप्पर रस्सी चढ़ाइयै दे मिगी, कि मिगी पता लग्गी जाए कि तू कौन आ। इस धनुष गी सधारण बंदा तोड़ी गै निं सकदा, एह् शिव जी दा धनुष ऐ।" राम ने परशुराम चों अपनी शक्ति खिच्ची लेई। भगवान राम ने परशुराम च जेह्ड़ी पैह्ले शक्ति ही ना, ओह् खिच्ची लेई। परशुराम ने आखेआ कि हे राम, जे तूं मेरे धनुष दी रस्सी चढ़ाई ओड़े, क्योंकि मेरे धनुष दी रस्सी ओह् चढ़ाई सकदा ऐ जेह्ड़ा भगवान हो, सधारण बंदा निं। ऐसा ते निं कि तू भगवान आई गेदा। उ'ऐ परशुराम दा धनुष जेह्ड़ा कृष्ण भगवान ने तोड़ेआ कंस दे घर। राम ने बल्ले दी डोल धनुष फड़ेआ ते मैंटे च रस्सी चढ़ाई ओड़ी। जिसलै रस्सी चढ़ाई ओड़ी ना, परशुराम ने अक्खां बंद करियै दिक्खेआ ते परशुराम गी नारायण दे दर्शन होए। राम दे विच साक्षात भगवान नारायण दे दर्शन होए। परशुराम ने उस्सा समें अपनी जुबान बंद कीती, मन ह मन भगवान गी प्रणाम कीता। उन्न आखेआ, "हुन भगवान धरती पर आई गेआ, हुन मेरी ड्यूटी खत्म, हुन मेरी ड्यूटी खत्म।" उस्सा दिना कोलू परशुराम ने युद्ध करना छोड़ी ओड़ेआ, सारे अस्त्र शस्त्र जेह्ड़े ओह् दान करी ओड़े, सारे अस्त्र शस्त्र दान करी ओड़े। बस भजन करना, क्योंकि हुन भगवान आई गे, हुन मेरी लोड़ गै नहीं। बस परशुराम चली गे। ब्रह्मपुत्र नदी जेह्ड़ी ऐ ना, ब्रह्मपुत्र नदी, एह् परशुराम दे परसे कन्नै बनी। परशुराम ने आखेआ, "मेरी जिम्मेवारी खत्म, हुन प्रभु तुस अपना सांभो।" प्रणाम कीती, परशुराम चली गे। बस सारे खुश होई गे, भई बला टली गेई। परशुराम गी राम बिच भगवान दे दर्शन होई गे। परशुराम चुप होई गे। उस्सै समें ब्याह दी त्यारी शुरू होई। हुन ब्याह दी त्यारी केह् होनी ही? राम जी दा ब्याह हा, विधि कन्नै होना हा। उस्सै मौके राजे जनक ने राजे दशरथ गी चिट्ठी भेजी कि महाराज जी, बरात लेइयै आओ, शैल बरात लेइयै आओ, विधि कन्नै ब्याह होना चाहिदा। जिसलै राजे दशरथ ने चिट्ठी पढ़ी, बड़ा मन खुश होया, बड़ा मन खुश होया। चिट्ठी पढ़ियै राजे जनक ने उस्सै मौके अनाउंस करी ओड़ेआ भई सब बराती दी त्यारी करो। गुरु वशिष्ठ गी सद्देआ, गुरु वशिष्ठ कोलू मुहूर्त कढाया, बरात दी त्यारी शुरू होई गेई। इन्ने चिरा गी देव ऋषि नारद आई गे। जिसलै नारद आए, राजे दशरथ ने प्रणाम कीती, पूजा कीती। नारद ने आखेआ, "महाराज दस्सो, कु'न कु'न बराती जाना?" उ'नें आखेआ, "सारी अयोध्या बराती जाग।" नारद ने आखेआ, "महाराज, राम साढ़े अयोध्या दे थोड़े न, राम ते सारी दुनिया दे न। साढ़ी अयोध्या दे राम ते नहीं, राम ते सारी दुनिया दे न। सारी दुनिया राम दी बराता चली पवो।" सारी दुनिया त्यार होई गेई राम दी बराता। बरात दी त्यारी होन लगी पेई। बरात सजी दजियै, हाथी, घोड़े, रथ, अग्गे अग्गे गुरु वशिष्ठ दा रथ चला दा, उस पिच्छे राजे दशरथ दा रथ चला दा। इन्नी लम्मी बरात, इन्नी लम्मी बरात कि अयोध्या कोलू लेइयै ते जनकपुरी सिद्धा बरात गै रथ गै रथ नजर आवा दे। देवता भी आई गे बराती, तीर्थ भी आई गे बराती, गुप्त रूप दे विच कि राम जी दी बरात ऐ। हुन बरात ते जा दी ही बड़ी शैल, अग्गे अग्गे गुरु वशिष्ठ चला दे, पिच्छे पिच्छे राजा दशरथ चला दे, रथ पर बेहियै, उच्चे उच्चे रथ न। रस्ते बरात जंदे राजा दशरथ गुरु वशिष्ठ गी आखा दा, "गुरु जी, बरात ते बड़ी शैल ऐ, बरात ते बड़ी सोहनी चला दी ऐ, पर दूल्हा हैनी, महाराज हैनी। ते जे कुसै ने पुच्छी ओड़ेआ भई महाराज कौन ऐ, ते केह् जवाब देगे? क्योंकि राम ते उत्थै बैठे दे, जिदी बरात जा दी ओह् ते है गै नहीं।" ते राजा दशरथ आखा दा, "गुरु जी, जे कोई पुच्छी ओड़ग भई ब्होने आह्ला मुड़ा कु'न ऐ, ते कुतै ओह् लोक मिगी नहीं समझन लगी पौन, क्योंकि उच्चा रथ ते मेरा।" ते इस करियै महाराज जी, दूल्हे बगैरा बरात नहीं शोभदी। गुरु जी, केह् कीता जाए? ते गुरु ने आखेआ, "इ'यां करने आं, भरत दी ते राम दी इक जैसी शकल ऐ, दोनें सेम इक्को जैसे ने भरत ते राम। चलो थोड़े समें लेई भरत गी सेहरा लाई ओड़ने आं। चलो लोकें गी एह् ते पता लग्गग ना, इन्ने बिच्चू शैह्र लंघियै जाना हा, सब लोक ते महाराज गै दिखदे ना। ते भरत गी थोड़े चिरा लेई सेहरा लाई ओड़ने आं, दूल्हा बनाई ओड़ने आं।" राजा जनक आखा दा, "गुरु जी, जे भरत गी महाराज बनाया ते उत्थै जाइयै सेहरा खोलने पौना, क्योंकि अग्गे ते राम होना जिदा ब्याह, ओह् भी ठीक नहीं ऐ।" ते गुरु वशिष्ठ ने आखेआ, "कोई गल्ल नहीं राजन, जे भरत गी तू सेहरा ला, राजे जनक दियां चार कुड़ियां न, दो राजे जनक दियां ते दो राजे जनक दे भ्रा दियां, ते चार गै तेरे राजकुमार न। हुन छड़ा राम दा ब्याह नहीं होना, चौनें दा ब्याह होई जाना।" आखन लगा, "गुरु जी, सच्च? चार बाहू तेरे घर आई जानी?" उन्नै आखेआ, "गुरु जी, जे राजा जनक नेईं मन्नग?" उन्नै आखेआ, "मंगी लैगे उंदे कोल।" उन्नै आखेआ, "रघुकुल राजे ने, इ'नेंगी मंगना औंदा गै नहीं।" उन्नै आखेआ, "तुस नेईं मंगेओ राजन, अस ब्राह्मण मंगी लैगे। ब्राह्मणें गी जाच होंदी मंगने दी।" गुरु वशिष्ठ ने आखेआ, "इक ब्राह्मण अग्गे बैठे दा विश्वामित्र, इक ब्राह्मण मी होई गेआ। द'ऊं कुड़ियें दा रिश्ता जेह्ड़ा, जनक दे भ्रा दियां दो कुड़ियां न, मांडवी ते कीर्ति, ओह्दा रिश्ता मैं मंगी लैंग। सीता ते उर्मिला दा रिश्ता, जेह्ड़ियां राजे जनक दियां दो कुड़ियां हियां, इक सीता ते इक उर्मिला, उंदा रिश्ता विश्वामित्र मंगी लैग, चारे पुत्तर तेरे ब्होई जाने। राम दा रिश्ता सीता कन्नै होई जाग, लक्ष्मण दा उर्मिला कन्नै, मेघनाथ दा मांडवी कन्नै और शत्रुघ्न दा कीर्ति कन्नै। चार कुड़ियां न, चार तेरे राजकुमार न। चिंता नहीं कर। जिसलै बरात जा दी ही, बड़ा सोहना इंतजाम कीते दा, बरात गै बड़ी ज्यादा ही। राम दी बरात इन्नी ही कि सारी दुनिया बरात चली पेई। राजे ने आखे दा हा, "कोई भी नहीं रवे, सब बराती चलो।" बड़ी मुश्कलें मिगी पुत्तर थ्होए दे न, में कुसै गी भी नहीं छोड़ना। ते कन्नै चाऽ भी ऐ ही। जिसलै बरात जा दी ही, रस्ते दे बिच महाराज जी, राजे जनक ने इन्ना बंदोबस्त कीते दा, इन्ना बंदोबस्त कीते दा बराती दा, थाएं थाएं स्टाल लाए दे कि बरात गी कुसा चीज दी कमी नहीं औनी चाहिदी। थाएं थाएं स्टालें दा इंतजाम कीते दा, खाने पीने दा बंदोबस्त कीते दा। जिसलै राजे जनक ने दिक्खी बरात, राजे जनक दे मंत्रियें दिक्खी बरात, जनकपुरा कोला लेइयै अयोध्या सिद्धा बरात गै बरात। उ'नें राजे जनक गी सनाया, "महाराज जी, अरेंजमेंट कीते दा असें 1000 बंदे दा, बरात आई ऐ करोड़ बंदा। हून केह् करगे, बेइज्जती निं होई जाए?" ते गल्ल बी स्हेई ऐ, 400 बंदे दा अरेंजमेंट होवे ते 1400 बंदा आई जाए ते फिर कम्म ते होंदा। राजे जनक गी मंत्रियें सनाया, "बरात ते बड़ी ज्यादा महाराज, इन्ना साढ़ा बंदोबस्त निं ऐ, हून केह् कीता जाए?" उस मौके राजा जनक सोचें पेदे हे। इन्ने चिरै गी सीता आई, राजे जनक दी बेटी सीता ने दिक्खेआ अपने पिता गी सोचदे, चिंता करदे। ते जेह्ड़ियां बेटियां होंदियां न, उ'नेंगी माता पिता दा बड़ा फिकर होंदा। सीता ने जिसलै अपने पिता गी दिक्खेआ चिंता च बैठे दे, "एह् बरात बड़ी आई ऐ, अरेंजमेंट कि'यां करना?" ते सीता आखन लगी, "पिता जी, केह् गल्ल ऐ, तुस चिंता करा दे ब्याह च? चिंता ते हून खत्म होई गेई ऐ, हून कैह्दी चिंता ऐ?" उन्नै आखेआ, "बेटी, अरेंजमेंट 400 दा कीते दा ऐ, बराती आई ऐ लक्ख बंदा। मैं सोचा दा कुतै तेरे पिता दी बेइज्जती निं होई जाए।" माता सीता ने आखेआ, "पिता जी, चिंता निं करो, मेरे होंदे निं चिंता करनी।" उन्नै आखेआ, "बेटी, वाकया धियां घर गी सुआरदियां न, धियें गी माता पिता दा बड़ा फिकर होंदा ऐ। हर समें बेटी तू मेरी इज्जत बचाई, जिस जिस समें भी मिगी चिंता बनी, बेटी तू मेरी चिंता गी दूर कीता ऐ। पर अज्ज," उन्नै आखेआ, "पिता जी, चिंता निं करो, जे मी ऐ ते तुसें चिंता करने दी केह् लोड़ ऐ?" उस मौके सीता ने रिद्धियां सिद्धियां बुलाइयां, जग जननी, सारियां रिद्धियां सिद्धियां कट्ठियां करी लेइयां, सारियां हत्थ जोड़ियै सीता अग्गें खड़ोई गेइयां रिद्धियां सिद्धियां। केह् आखेआ? "हे मां जगदम्बा," माता सीता ने आखेआ, "जिन्ने बराती आए न, हर बराती गी जो जो ओह्दी इच्छा होग खाने दी, पीने दी, तुसें उ'ऐ उ'ऐ चीज हाजर करी ओड़नी।" पता ही नहीं लग्गा महाराज। सीता दी माता ने ऐसी किरपा कीती, ऐसी किरपा कीती, जिन्नी बरात आई दी ही, इ'यां सेही होआ दा, इक इक बराती गी इक इक जना पुच्छा दा, "भई महाराज, केह् चीज चाहिदी? सोडा चाहिदा, उसी सोडा मिला दा, जिसी सूप चाहिदा, उसी सूप मिला दा, जिसी गजरेला चाहिदा, उसी गजरेला मिला दा, जिसी गुलाब जामुन चाहिदे, उसी गुलाब जामुन मिला दे।" राजा जनक भी हैरान होई गेआ कि करा दा कौन ऐ? माता सीता करी। इन्नी इज्जत बनाई, इन्नी इज्जत, राजा दशरथ भी हैरान होई गेआ। अयोध्या च जिन्नी बरात गेई दी, सब हैरान होई गेई कि धन्न ऐ राजा जनक, धन्न ऐ राजा जनक। इन्नी बरात गी सांभना, इन्ना अच्छा बंदोबस्त, इन्ना इंतजाम। बड़ा सुंदर बरात दा बंदोबस्त होए दा। फिर ब्याह दी त्यारी होई, बड़ा सोहना ब्याह होया। राम दा माता सीता कन्नै होई गेआ, चारे पुत्तर ब्होई गे राजे दशरथ दे। दो कुड़ियां राजे जनक दियां हां, दो कुड़ियां ओहदे भ्रा दियां हां। गे राम गी ब्याहने, ब्होई गे चारे पुत्तर। जिसले ब्याह दे बाद च जान लगना ते उसले गै राजे जनक ने रोकी ओड़नी बरात। मन नहीं करदा भेजने गी। क्योंकि उत्थे फार्मलिटी कुसा च नहीं। इक दिन राजे दशरथ ने सोचेआ कि हुन म्हीना होई गेआ इत्थे बैठे दे, जिल्ले जान लग्गने आ, उसले गै राजा जनक रोकी ओड़दा, कोई ते कोई ब्हाना मारियै, अज्ज बार सैल हैनी, अज्ज दिन सैल हैनी, कल भेजगे। म्हीना लंघी गेआ, जान गै नहीं देआ दे। रिद्धियां सिद्धियां आई दियां न, उत्थे कमी कैह्दी महाराज? फिर राजे दशरथ ने गुरु वशिष्ठ कन्नै सलाह कीती, "गुरु जी, अग्गूं हाड़ म्हीना लग्गी पौना, ते हाड़ म्हीना लग्गी गेआ ते फिर चतुर्मासा शुरू होई जाना। जिसलै चतुर्मासा शुरू होई गेआ ते फिर राजे जनक ने आखेआ, 'हुन 4 म्हीने नेईं जान देना गुरु जी, अस ते इत्थै गै रेह्।' अयोध्या च त्रै रानियां इंतजार करा दियां, कुसलै मेरे पुत्तर ब्होइयै औंदे न। ते गुरु जी, हुन विदा लैचे, विदाई लैचे ते चलचे।" इक दिन फिर राजे दशरथ ने, गुरु वशिष्ठ ने राजे जनक गी आखेआ, "राजा, कि हुन बड़ा होई गेआ, हुन देओ विदाई कि अस चलचे।" पर भेजने गी दिल नहीं करा। धी घरा इ'यां भेजना होंदी? धियां घरा दी रौनक होंदियां, धियां घरा दी शान होंदियां। उस्सा समें जिसलै राजे दशरथ ने विदाई मंगी, त्यारी होई गेई डोली भेजने दी। सवेरे सीता गी डोली च पाना ऐ। सारी रात राजा जनक ते माता सुनैना अपनी पुत्री गी गोदी च पाइयै रोंदे रेह् ते अपनी पुत्री गी शिक्षा दिंदे रेह्, "बेटी, धी द'ऊं घरें दी लाज होंदी। अच्छी शिक्षा दित्ती, अच्छा समझाया, भेजने गी दिल ते नहीं करा दा।" पर आखदे जिसलै सवेरे माता सीता गी डोले च पाइयै भेजन लगे ना, ओह् राजा जनक जेह्ड़ा विदेह, जिसी सारी दुनिया विदेह आखदी, धी गी तोरदे होई राजा जनक भी सप्पी सप्पियै रोआ। जिसलै सीता दा डोला जा दा हा ना, ते राजा जनक वृक्षें दे ओह्ले सप्पियै ते रोआ दा, अपनी पुत्री दा डोला जंदा दिक्खियै। केह् आखा दा, "बेटी, अज्ज तू सारी रौनक कन्नै लेई गेई। धियें कन्नै घरा दी शोभा होंदी, बेटी, तू जा दी ऐं, अज्ज तेरा पिता अपने पिता दी रौनक तू सारी लेई गेई।" जिस जिस समें भी मेरे उप्पर कोई संकट बनेआ, इज्जत दा सवाल होया, ते बेटी, तू मेरी इज्जत रखी, आंच नहीं आन दित्ती। बच्चू, अज्ज धी गी भेजने दा मन नहीं करा दा। डोली गी दिक्खी दिक्खियै रोंदा ऐ, दूरा सिद्धा अपनी पुत्री दे कन्नै कन्नै चला। गुरु वशिष्ठ, राजा दशरथ बथेरे आखा दे, "राजा, हुन बड़ी दूर आई ओ, तुस वापस जाओ।" पर अपनी पुत्री दा डोला दिक्खी आ दा ते रोई आ। डोली दे पिच्छे छप्पियै रोआ दा हा। जिसलै सीता गी विदा करा दे, उस्सा समें सीता ने डोली बिच बैठे दे दिक्खेआ, मेरा पिता रोआ दा। कदें रोंदा नहीं ही, अज्ज रोया। धी गी भेजदे होई राजा दशरथ जनक भी रोया। जिन्ना मर्जी भी कोई बंदा अमीर होग, अपनी बेटी गी विदा करदे होई जरूर रोग, जरूर रोग। जिसलै सीता ने दिक्खेआ मेरा पिता रोआ दा, फटोफट डोली चों बाहर औंदी, अपने पिता दे गले लगी, राजे जनक दे गले लगी। आखदी, "पिता जी, तुस रोआ दे?" उन्नै आखेआ, "बेटी, सारियां खुशियां तू मेरियां लेई गेई। बच्चू, तू मेरे घर है ते मेरे घर चैहल पहल है, मेरे घर रौनक, मेरा घर हरा भरा हा। अज्ज बेटी मिगी इ'यां लग्गा दा तू जा दी ऐ ते तेरा पिता वृद्ध होई गेआ, बुड्ढा होई गेआ। बेटी, तू घर है ते मिगी जुआन लगदा, अज्ज तू जा दी ऐ ते मैं वृद्ध होई।" अपनी बेटी कन्नै में दुख सनांदा हा, दुख सुनदा हा, पुत्तर, में कुसी दुख सनां? अपने पिता दे गले लग्गियै छम छम रोंदी ऐ, छम छम रोंदी ऐ। उसलै राजा जनक दशरथ दे अग्गें हत्थ जोड़दा ऐ ते बेनती करदा ऐ कि आखदा, "राजा, मेरे कोल देने जोड़ा कुछ नहीं ऐ। जिन्न अपनी पुत्री देई ओड़ी, जिन्न अपनी बेटी देई ओड़ी, बेटी दिला दा टुकड़ा होंदी, मेरे कोल देने वास्ते कुछ नहीं ऐ राजा। जे मेरी बच्ची कोलू कोई गलती होग, क्योंकि मैं बड़े लाड प्यार कन्नै पाली दी ऐ, जे एह्दे कोलू कोई गलती होग ते मिगी लामा देई लैओ, मेरी पुत्री कुछ नहीं आखेओ, मेरी बेटी कुछ नहीं आखेओ।" ते राजा दशरथ भी बड़ा ज्ञानी ही, ओह् भी आखा दा, "राजा, तू मिगी इन्ना कुछ देई ओड़ेआ कि मैं सारा तेरा ऋणी होई, मेरी पूरी अयोध्या तेरी ऋणी होई ऐ राजा। जिन्ना अपनी धी देई ओड़ी, उन्नै पिच्छे केह् रक्खेआ?" अजकल ते लोकें दा रज्ज गै नहीं होंदा। पर धन्न आ राजा दशरथ, आखा दा, जिन्न अपनी बेटी दिला दा कलेजा होंदी, जिन्न अपना कलेजा कड्ढियै देई ओड़ेआ, उन्न पिच्छे केह् बचाया? मैं तेरा ऋण नहीं मुकाई सकदा। राजा दशरथ आखा दा, मैं तेरा ऋण नहीं भुल्ली सकदा, क्योंकि तू अपनी पुत्री मिगी देई ओड़ी। अज्ज लोक आखदे, "केह् दित्ता? केह्ड़ी उ'नें कोई गड्डी दित्ती जां कोई मोटरसाइकिल दित्ता?" क्योंकि भुक्खी दुनिया आई गेई, लालची दुनिया आई गेई। किते आमी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। किते आमी मुरली वालेआ, ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। जय हो। हरि बोल। जय हो। तुसी सोहना सोहना हसदे ओ, साडे दिलां विच वसदे। सब आसां मुक्कियां ने, डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। सब आसां मुक्कियां ने, डोरां तेरे उत्ते सुट्टियां ने। साडे डोरां कच्चियां ने, ओ इक वार चले आओ। साडे डोरां कच्चियां ने, इक वार चले आओ। किते हामी मुरली वालेआ, पुच्छी जा हाल गरीबां दे। ओ पुच्छी जा हाल गरीबां दे। बोलो शंकर भगवान की जय। बरात घर आई, बड़ी सुंदर। माता कौशल्या, माता सुमित्रा, माता कैकेयी खूब दान करा दी, खूब दान। जो कुछ है ब्राह्मणें गी, संतें गी, ऋषियें गी, गरीबें गी दान करा दी। दान जेह्ड़ा ना, एह् बंदे गी सुखी करदा। जेह्ड़ा दान नहीं करदा, ओह् बंदा गरीब होई जंदा। दान करना चाहिदा बंदे गी। चाहे ओह् बच्चे दा जन्मदिन होवे, चाहे कोई भी होवे, ओह् करना चाहिदा। गुरां ने जगाया मूरख, फेर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फेर सो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। उठ मना परदेसिया, सवेरा हो गया। गुरां ने जगाया मूरख, फेर सो गया। गुरां ने जगाया मूरख, फेर सो गया। उठ मना परदेसिया, वाली लाली मेरे अंदर चढ़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। सतगुरां दी कार बूहे मूह्रे खड़ी ऐ। नाम वाली लाली मेरे अंदर चढ़िए, नाम वाली लाली मेरे अंदर चढ़िए, सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। ओ सतगुरां दी कार बूहे अग्गे खड़ी ऐ। ताली की सेवा, जय हरि बोल। बड़े भाव से सभी गाएं, सभी ताली की सेवा करें धीरे धीरे। जय हो। जय हो। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, अंदर वाला शीशा जदों साफ होएगा, सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। सतगुरां दा दर्शन अपने आप होएगा। हरि बोल श्री राधे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। 10वें दरवाजे आले वाले होणगे। नौ दरवाजे तेरे खाली होणगे, नौ दरवाजे तेरे खाली होणगे। 10वें दरवाजे सतगुरु आप होणगे। 10वें दरवाजे आले वाले होणगे। श्री राधे। फिर सो गया। गुरां ने जगाया मूरख फिर सो गया। उठ मना परदेसिया सवेरा हो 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 गया। बोलो श्री सतगुरुदेव भगवान की, उमापति महादेव की जय। श्री रामभद्र और माता जानकी दा ब्याह होई गेआ, बड़ा सुंदर। इक दिन रावण गी पता लगा, रावण गी पता लगा कि मी राम दे हत्थें मरना, क्योंकि उसी पता हा ब्रह्मा ने सनाई ओड़ेआ। इक दिन उन्न ब्रह्मा गी पुच्छेआ हा कि मेरी मौत कोह्दे हत्थें ऐ? उन्न आखेआ, राम दे हत्थें। ते ब्रह्मा ने रावण गी समझाया कि हुन राम राम जप जे बचना ई। मंदोदरी ने भी समझाया, ओह्दी घरआह्ली ने। रावण दे नाने मल्यवान ने भी समझाया, पर रावण आखा दा राम राम नहीं जपना, ओह् निं जपना, जपोंदा भी है नहीं। कैली कि मैं बड़े पाप कीते दे, बड़ा पापी आं मैं। रावण आखदा, इन्ने पाप कीते दे, इन्ने पाप कीते दे न कि मैं ते राम राम जपंग, पर जेह्ड़े लंकापुरी पापी ऐ, ओह् कि'यां तरग? मी ते राम राम जपियै अपना आप तारी लैंग, बाकी आह्ले कि'यां तरग? मी ओह् कम्म करना जेह्दे कन्नै मेरी पूरी लंका तरी जाए, पूरी लोक तरी जाए। रावण इक दिन सीता माता जिसलै ब्होइयै गेई, इक दिन प्रभु श्री राम गी आखन लगी, प्रभु, जिसलै मैं अपने पिता दे घर हा ना, ते उसलै मैं रोज इक ब्राह्मण गी रुट्टी खलांदी। उस पुन्न कन्नै तुस मिगी पति मिले ओ। मैं रोज इक ब्राह्मटा पूजदी ही, इक ब्राह्मण गी अपने हत्थें रुट्टी बनाइयै रोज खलांदी ही मैं, साधु गी। ओह्दे पुन्न कन्नै मिगी भगवान पति मिले। महाराज जी, जदुआं दी मैं ब्होइयै आई दी आं, मैं कुसा ब्राह्मण गी रुट्टी नहीं खलाई। सीता आखा दी, मेरा मन करा दा अपने हत्थें बनाइयै कुसा साधु ब्राह्मण गी भोजन करां। राम ने आखेआ, कोई गल्ल नहीं सीता, कल ब्राह्मण आई जा। पर ब्राह्मण ओह् होना चाहिदा जेह्ड़ा सब तों मता पढ़े दा होऐ, विद्वान, विप्र जिदी संज्ञा होऐ। विप्र संज्ञा होंदी, विप्र देन सुर संत हित, लियो मनुज अवतार। विप्र देन, विप्र कुसी आखदे? जेह्ड़ा वेद मंत्र जानदा होऐ। ते रावण कोलू ज्यादा वेद मंत्र कु'न जानदा? चार वेद पढ़े दा हा। राम आखा दा, सीता, इस मौके मी राजा नहीं ऐ, राजा इस मौके मेरा पिता ऐ। ते साढ़े रघुकुल च इक रीत ऐ कि राजे गी पुच्छे बगैर अस कोई कम्म नहीं करदे। एह् प्रश्न राजे दशरथ अग्गे रखेआ जाए। सभा लग्गी, राम जी ने राजे दशरथ अग्गे प्रश्न रखेआ कि पिता जी, थुआड़ी नूंह सीता कुसा ब्राह्मण गी रुट्टी खलाना चांह्दी ऐ, और जेह्ड़ा ब्राह्मण सब तों मता पढ़े दा होऐ। हून जेह्ड़ी दशरथ ने सोचेआ कि हून इक कोलू इक बद्ध ब्राह्मण पढ़े दा, कि'यां पता लगदा कि केह्ड़ा सब तों मता पढ़े दा? दशरथ ने गुरु वशिष्ठ गी पुच्छेआ। गुरु जी ऐसे ब्राह्मण गी मेरी नूंह, नूंह नमीं-नमीं आई दी होवे ते भाई जो कुछ मंगे सस्स सौह्रे गी देने पौंदा जां नेईं देने पौंदा? गुरु वशिष्ठ ने आखेआ भी एह्दा पता ब्रह्मा गी होना, क्योंकि ब्रह्मा सृष्टि रचयिता ऐ। ब्रह्मा गी पता होना कि थुआड़ी सृष्टि च सब तू विद्वान ब्राह्मण कौन ऐ। गुरु वशिष्ठ अपने पिता ब्रह्मा कोल गे कि हे पिता, मेरा जजमान दशरथ, दशरथ दी नूंह सीता कुसा ब्राह्मण गी रुट्टी खलाना चांह्दी ऐ, पर उस ब्राह्मण गी जेह्ड़ा सब तू ज्यादा पढ़े दा होवे। ते इस मौके थुआड़ी सृष्टि च सब तू ज्यादा पढ़े दा ब्राह्मण कौन ऐ? ब्रह्मा ने आखेआ, इस मौके मेरी सृष्टि च सब तू विद्वान ब्राह्मण जेह्ड़ा ओह् रावण ऐ। पर ओह् कुसा दे घरा दी रुट्टी निं खंदा। पढ़े दा बी ऐ, पर उ'आं मूर्खें च बी नंबर 1। आ रावण अगर मन्नी जाए, जिसलै रावण दा नां लेआ ना ब्रह्मा ने, ते गुरु वशिष्ठ ने दशरथ गी सनाया, महाराज जी, इस मौके ब्रह्मा दी सृष्टि च सब तू विद्वान ब्राह्मण आ रावण। ते सीता आखा दी ऐ, "मैं अपने हत्थें उसी रुट्टी खलानी ऐ।" कुसी? रावण गी। बड़ी सुंदर कथा सुनी। ते रावण मनदा हा सिर्फ शिवजी दी, क्योंकि शिवजी रावण दा गुरु बी ऐ ही ते भगवान बी ऐ, होर कुसा दी रावण मनदा नहीं। ब्रह्मा ने गुरु वशिष्ठ गी आखेआ कि शिवजी गी मना, ते शिवजी दी गल्ल रावण मनदा ही, होर कुसा दी नहीं ओह् मनदा। गुरु वशिष्ठ ने शिवजी, कैलाश पर्वत उप्पर शिवजी कोल गे। भोले बाबा ने आखेआ, "आओ गुरु वशिष्ठ जी, कि'यां आना होया?" उन्नै आखेआ, "महाराज जी, मेरे जजमान दशरथ दी नूंह जग जननी सीता जानकी ब्राह्मण गी भोजन कराना चांह्दी ऐ, पर जेह्ड़ा पढ़े लिखे दा ब्राह्मण होवे।" ते ब्रह्मा दी सृष्टि च पता लगा कि सब तू विद्वान ब्राह्मण ऐ रावण। ते महाराज जी, रावण ते कुसा दी गल्ल गै नहीं मनदा। जिदी सुन्ने दी लंका ओह् रुट्टी उप्पर जाग। ते तुस आखो ते फिर रावण जाई सकदा ऐ। शंकर बाबा आखा दा, "मनदा मेरी बी हैनी, बेशक मी ओह्दा गुरु आं, पर मनदा मेरी बी हैनी ऐ।" हां, जा गुरु वशिष्ठ, राजे दशरथ गी आख, अपनी नूंह गी भई रुट्टी कल बनाई ओड़ेआं, कल रावण थुआड़े घर रुट्टी खाना। वचन देई ओड़ेआ। हून रावण दा इक निजम, पक्का नित निजम। रावण बेशक राक्षस हा ना, जिन्ने धोड़ी शिवजी दी पूजा नहीं करी लैंदा, पानी नहीं पींदा, पानी भी नहीं पींदा। बड़ा नित निजम। केईं बंदे नित निजमी बड़े होंदे, पर सारे म्हल्ले गी धूं दित्ते दा होंदा। नित निजम उं'दा बड़ा होंदा। 4 बजे उट्ठियै मंदर चली जंदे। उत्थूं दे बी पक्के होंदे, पर इन्ना म्हल्ला दुखी होंदा उं'दे कोल कोई स्हाब। ओह् रावण नित निजमी बड़ा, पर धूं सारी सृष्टि गी दित्ते दा। इत्थे बी होंदा, म्हल्ले अपने बी कुतै नजर मारेओ, केईं बड़ा नित निजमी होंदा, पूरे टब्बरा गी टंगे दा होंदा। जे बुड्ढी नित निजमी होग ते सारे टब्बरा गी उ'नें टंगे दा होंदा, सौन बी निं दिंदी। 3 बजे के सीताराम, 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 सीताराम कर लगी पौंदी। ते जे तू राम राम करना ते जा मंदर मार, घर अल्ली कैली पाई, बाकी आह्लें गी ते सौन दे। जां गलत गल्ल ऐ? तो मैं सना दा हा उस्सा समें जियां साढ़ा प्रधान है ना, एह्दा टब्बर जैसी मारा दा। प्रधान दा टब्बर। इ'यै लेआ पति सारें गी मिलना चाहिदा। जेह्ड़ा सारी दिन पट्ठे बढदा रौंह्दा ते टब्बरा गी इत्थै भेजी ओड़दा। इ'यै लेआ बंदा कुसै गी लब्भी सकदा? तुस बी शिव जी दे गड़बा चाढ़ा करो कि इ'यै लेआ पति सानू लब्भे प्रधान आंगल इक। टब्बर जैसी मारा दा मार। तो मैं सना दा हा, उस्सा मौके शंकर बाबा ने आखेआ, "मनदा मेरी बी हैनी, पर चलो कल आखो तुस रुट्टी बनाओ।" हून रावण दा निजम हा, सवेरे उट्ठियै पैह्ले कलाश उप्पर शिव जी दी पूजा करनी, शिव जी दे दर्शन करने, ते फिर आनियै पानिया दा घुट्ट पींदा। एह् शिव जी गी बी पता हा कि रावण दा निजम ऐ। रावण गी पता लग्गी गेदा हा कि हून मेरी मौत लाग्गे आई गेदी। ते जिसलै बंदे गी पता लगदा ना कि हून में बुड्ढा होई गेदा, मौत लाग्गे आई, उसलै बंदा फिर मंदर जंदा ऐ। उसलै औंदा उसी मंदर चेता, गुरु संत चेता। उस्सा समें महाराज जी, शंकर भगवान ने उस दिन कलाश छोड़ेआ ते अयोध्या डेरा लाई लेआ। अयोध्या कुत्थै डेरा लाया पता तुसें? सरजू नदी दे कंढे अज्ज बी ऐ नागेश्वर भगवान, इस मौके बी ऐ। बड़ा रश होंदा उत्थै। उत्थै शिव जी बेही गे सरजू दे किनारे। जागेओ अयोध्या ते करेओ दर्शन। उत्थै जित्थै मंदर बने दा, उत्थै शिव जी बैठे। अयोध्या। बोलो नागेश्वर भगवान की जय। जरूर जाएओ मंदर ओकड़े। शिव जी ने कलाश छोड़ेआ ते अयोध्या डेरा लाई लेआ। सरजू दे कंढे बेही। दिक्खे दा कुसै ने ओह् मंदर? हत्थ खड़े करो। अयोध्या जिन्नै नागेश्वर मंदर दिक्खे दा, शिव जी दा मंदर, राम मंदर नहीं में आखा दा, जेह्ड़ा शिव जी दा मंदर। इ'यां गै नहीं झूठे हत्थ खड़े करदे रवा करो। ओह् जि'यां इत्थै पिच्छे जी इद्धर उप्पर बुड्ढी ही इक सदैन, ते में आखेआ, "हत्थ खड़े करो जेह्ड़े जेह्ड़े रुट्टी नेईं खाई आए दे।" उ'नें तां बी हत्थ खड़े करी ओड़े। फिर में आखेआ, "हत्थ खड़े करो जेह्ड़े जेह्ड़े रुट्टी खाई आए दे।" उ'नें तां बी हत्थ खड़े करी ओड़े। हून एह् निं पता लग्गे, में आखेआ, "हत्थ खड़े करो जि'नें जि'नें दो टैम खाद्धी दी," तां बी हत्थ खड़े करा दे। ओह् सारे बारी हत्थ खड़े करी जा दे। ओह् हाल ऐ थुआढ़ा। मैं सना दा हा, उस्सै समें शिव जी अयोध्या आई गे, रावण सवेरे टोकरी लेई फुल्लें आह्ली, थाली पूजा आह्ली लेई, गड़बा लेआ ते चली पे कलाश उप्पर पूजा करन। जिसलै दिक्खेआ ते उत्थै शिव जी महाराज हैनी। ते रावण जिन्ने धोड़ी शिव जी दे दर्शन नहीं करदा, इन्ने धोड़ी पानी नहीं पींदा, ओह्दा निजम। शिव जी दा इक नंबर दा भगत। जिसलै सवेरे दा बैठे दा, दपैह्र होई गेई, दिक्खेआ कि भोले बाबा दे दर्शन नहीं होआ दे। रावण ने आखेआ, "प्रभु कुत्थै ओ? जे दर्शन नहीं देगे ओ ते मी जाना नहीं ऐ। तुसें पता, मी मुंडियां बी बड्डी बड्डियां चाढ़न लगी पौना होन्ना।" रावण मुंडियां बी बड्डी बड्डी चाढ़दा। दर्शन देओ। शंकर बाबा ने आकाशवाणी कीती, उन्नै आखेआ, "रावण, अज्ज मेरे दर्शन करने ते अयोध्या आई जा।" हून रावण दर्शन कीते बगैरा पानी नहीं ही पींदा। आखन लगा, "प्रभु, मी बगैर सद्दे कुसै दे घर नहीं जंदा। मी ओकड़ा ब्राह्मण हां नहीं कि जेह्ड़ा बगैर सद्दे चली जां।" ते शंकर बाबा ने आखेआ, "फिर दर्शन बी नहीं होने। जे दर्शन करने नहीं ते तुगी औने पौना।" "ठीक ऐ प्रभु, मी आई जांग, पर मी कुसै दे घर हैनी ओ जाना, बाहर दर्शन देई ओड़ेओ।" शंकर बाबा आखदे, "ठीक ऐ, आई जा।" रावण आए, आनियै सरजू च स्नान कीता, स्नान करियै अपनी संध्या कीती। संध्या ते जरूर करदा हा। सरजू दे कंढे खड़ोइयै आखा दा, "हे प्रभु, कुत्थै ओ, दर्शन देओ।" शंकर बाबा ने आखेआ, "रावण, दर्शन मी तां देने, पैह्ले तुगी मिगी वचन दे, तुगी मेरी गल्ल मन्नने पौनी।" रावण ने आखेआ, "प्रभु, गल्ल मन्नने आह्ली होग ते मन्नग, नेईं ते।" उन्नै आखेआ, "नेईं, गल्ल वचन दे ते फिर दर्शन होने।" रावण ने आखेआ, "प्रभु, दस्सो केह् गल्ल ऐ?" शिवजी महाराज ने आखेआ, "अज्ज रावण तुगी रुट्टी राजे दशरथ दे घर खाने पौनी। राजे दशरथ दी नूंह सीता नमीं नमीं ब्होइयै आई दी ऐ, ओह्दी मर्जी ऐ कि कुसै ब्राह्मण गी भोजन कराना ऐ।" अपने घर बी करवांदी ही ओह् रोज, कि अपने हत्थें में कोई ब्राह्मण पूजना, तुगी वचन दे भी तू रुट्टी खाइयै जागा। रावण आखा दा, "प्रभु, में कुसै दे घरा दी रुट्टी खंदा गै नहीं।" ते शंकर बाबा आखा दे, "फिर दर्शन बी नहीं होने।" भला स्यापा बनी गेआ। हून रावण दा निजम ऐ कि में दर्शन कीते बगैर पानी बी नहीं पीना। फिर दर्शन बी नहीं होने। शंकर बाबा ने आखेआ, "प्रभु, दर्शन देओ।" रावण ने आखेआ, "प्रभु, दर्शन देओ।" "ठीक ऐ, में रुट्टी खांग, पर मेरी बी इक शर्त ऐ।" शिवजी महाराज आखन लगे, "केह् शर्त?" रावण ने आखेआ, "प्रभु, अपने जजमान गी पुच्छी लैओ, दशरथ गी, भई ब्राह्मण रुट्टी खंदा ते बाद च दक्षिणा बी लैंदा ई, ते दक्षिणा मी अपनी मर्जी दी मंगनी आ, जे दक्षिणा देई सकदे न ते तां रुट्टी खलाई लै।" महाराज जी, दक्षिणा दे बगैर भंडारा नहीं लगदा, एह् पक्की गल्ल। राजे बलि ने जिसले भगवान गी त्रै पैर धरती दान दित्ती ना, ते सब कुछ देई ओड़ेआ, ते फिर भगवान ने आखेआ, "राजा, जे दक्षिणा नहीं देओ ते दान नहीं लगदा। तेरा भंडारा नहीं लगना जिन्ने धोड़ी दक्षिणा नहीं देगा। दक्षिणा दे बगैरा भंडारा लगदा गै नहीं।" भंडारा उसलै लगदा जिसलै अस ब्राह्मण गी दक्षिणा देचै। ते हून राजे बलि कोल रेह्दा गै कक्ख नहीं ही, में दक्षिणा कुत्थूं देआं? त्रै पैर, द'ऊं पैरें कन्नै सब नापी ओड़े दा हा भगवान ने। उसलै राजे बलि दी घर आह्ली आई, विंध्यावली, आखन लगी, "प्रभु, दक्षिणा ते मी अपना आप देई ओड़नी। मी राजे बलि दी पत्नी आं, दक्षिणा बिच मी अपना आप देई ओड़नी।" उन्नै आखेआ, "वाह, दानी होवे ते तेरे जैसा कोई नहीं।" इस करियै भंडारा कोई करदे ओ, रुट्टी खलांदे ओ, ते दक्षिणा बगैरा रुट्टी दा फायदा कोई नहीं खलाने दा। ब्राह्मण, ओह् रुट्टी लगदी गै नहीं ऐ। बेशक तुस जिन्ने मर्जी इत्थै भंडारे करदे रहो, जिन्ने धोड़ी ब्राह्मण गी दक्षिणा नहीं देगे, ओह् थुआड़ा भंडारा नहीं लग्गना। शास्त्र है ना, मर्यादा कुछ। भावें तुस टिक्कियां लाओ ते भावें जलेबियां लाओ ते भावें गुलाब जामुन लाओ, कोई फायदा नहीं, कोई फायदा ही नहीं। हां, उसलै थुआड़ा भंडारा लग्गना जिसलै ब्राह्मण दी तली पर तुस दक्षिणा धरगे ओ, फिर भंडारा थुआड़ा सफल। एह् गुरु सखांदे। इ'यै गल्ल रावण आखा दा, "गुरु जी, ब्राह्मण खाने दे बाद च दक्षिणा लैंदा ऐ। हे भोले बाबा, जे राजा दशरथ मिगी दक्षिणा देई सकदा ते मैं रुट्टी खाई लैङ, पर दक्षिणा मी अपनी मर्जी दी मंगनी ऐ। पुच्छी लै, जे देनी ऐ दक्षिणा ते तां खाई लैना।" हुन रावण गी कु'न रुट्टी खलाए? इक नंबर दा मूर्ख। केह् पता दक्षिणा च कुसै दा सिर गै मंगी लै। इ'यै ले ब्राह्मण दा केह् पता? कु'न रावण गी रुट्टी खलाए? कुसै दी जुर्रत है? जिन्न देवते बंदी बनाए दे, उसी रुट्टी कोई खलाई सकदा? उन्नै आखेआ, "भोले बाबा, ठीक ऐ, मैं रुट्टी खांग, पर दक्षिणा मी मंगियै लैनी।" शिव जी ने आखेआ, "भी ओह् फिर मिगी पुच्छी लैन दे राजे दशरथ गी।" जिसलै राजे दशरथ गी शिव जी ने बुलाया, उन्नै आखेआ, "भाई, ब्राह्मण ते रुट्टी खान आई गेदा, पर दक्षिणा उन्न मंगनी आ, दक्षिणा लैनी आ, देगा?" राजा दशरथ चुप होई गेआ, बलोया गै नेईं। सोचा दा, "रावण बड़ा पापी ऐ, कुतै मेरे पुत्तरा दियां मुंडियां निं मंगी लै दक्षिणा च। बड़ी मुश्कलें मिगी पुत्तर थ्होए न, कुतै पुत्तरें दियां मुंडियां निं मंगी लै।" अयोध्या मंगी लैग ते मी देई ओड़नी, पर राम निं कुतै मंगी लै मेरे कोलू, राम ते मेरे प्राण न। राजा दशरथ चुप होई गेआ। फिर शिव जी ने राम गी पुच्छेआ, "हे राम जी, ब्राह्मण रुट्टी खान आए दा, दक्षिणा देगे ओ?" हून राम भगवान, भगवान गी कैह्दा डर? उस्सा समें एह् गल्ल आखी। राम ने आखेआ, "मिगी केह् लोड़ ऐ दक्षिणा देइयै? जिन्न रुट्टी खलानी आपे दक्षिणा दिंदी। रुट्टी ते खलानी जानकी ने, सीता ने, ते जिन्न भाई रुट्टी खलानी ऐ, ओह् दक्षिणा उसी पुच्छो, मिगी कैह्दा पुच्छा दे ओ?" फिर शंकर बाबा ने सीता गी पुच्छेआ, "हे जानकी, ब्राह्मण आए दा ऐ रावण, रुट्टी खलानी ऐ तू उसी, ते दक्षिणा बी लैनी ऐ उन्न, देगी?" उन्न आखेआ, "जे मैं रुट्टी खलाना जाननी आं ते मैं दक्षिणा देना बी जाननी आं। आखो तुस खाए, जो मंगग मैं देने गी त्यार आं।" जग जननी ही माता जी। जीव घबरांदा, परमात्मा थोड़े घबरांदा, जीव घबरांदा। फैसला होई गेआ। रावण ने हां करी ओड़ी रुट्टी खाने आह्ला। जिसलै रावण आए, शंकर भगवान दा पूजन कीता ते वचन दित्ते दा हा भई रुट्टी खानी ऐ। माता सीता ने रावण लेई 56 पदार्थ बनाए, 56 पदार्थ। तां गै उसी भगवान पति मिलेआ, क्योंकि ओह् साधु ब्राह्मण दी सेवा करदी ही। और जेह्ड़ा साधु ब्राह्मण दी सेवा करने आह्ला बंदा, ओह् जिंदगी च तरक्की करदा महाराज जी, ओह्दी तरक्की रुकी गै नहीं सकदी। तरक्की रुकदी पापी बंदे। पाप बंदे गी गरीब करी ओड़दे, पाप बंदे गी दुखी करी ओड़दे, पाप बंदे गी रोगी करी ओड़दे और पाप बंदे गी खोखला करी ओड़दे। पुन्न बंदे गी अमीर करदे, पुन्न बंदे गी सुखी करदे और पुन्न बंदे दे घर च सुख शांति लेआंदे। जिनें घरें च तुस बड़ी सुख शांति दिक्खा दे ओ, जिनें घरें च बड़ा प्रेम दिक्खा दे ओ, उनें लोकें दे पुन्न न महाराज जी, उंदे पुन्न न। पुन्न बगैरा सुख लभदा ही नहीं। माता सीता ने 56 पदार्थ बनाए। जिसलै 56 पदार्थ बनाए रावण वास्ते, सुन्ने दी थाली च रुट्टी लेआंदी, रावण अग्गे जिसलै भोजन धरेआ, रावण ने रुट्टी खाधी, आचमन कीता, रुट्टी खाइयै जिसलै आचमन कीता ते सारी अयोध्या दी नजर रावण आह्ले पासे पर। हून दक्षिणा च पता नहीं केह् मंगी लैंदा ऐ। सारे लोक कट्ठे होई गे। 10 दे सिर हे न रावण दे, 20 बाह्मां हा रावण दी। रावण गी ते दिक्खियै डर लगदा। सारे दिक्खन लगी पे, पता नहीं हून केह् मंगी लैंदा ऐ। इक राम नहीं घबराए दे ते इक माता सीता नहीं घबराई दी, बाकी सब घबराई गे। जिसलै रावण ने रुट्टी खाई, माता सीता ने आखेआ, "हे ब्राह्मण देवता, दस्सो थुआड़ी केह् दक्षिणा ऐ?" ते रावण गी पता हा कि मैं पापी बंदा, मैं बड़े पाप कीते दे, मैं तरी नहीं सकदा ते ना मेरा वंश तरी सकदा, क्योंकि सारे राक्षस गै पापी ही न। रावण दा 1 लक्ख पुत्र हा ते 1.25 लक्ख, 1 लाख पूत, 1.25 लक्ख नाती। एड्डा टब्बर हा रावण। करोड़ां ब'रा रावण दी उम्र। आखदे न, "1 लाख पूत, 1.25 लख नाती, रावण के घर ना दिया ना बाती।" कोई दिया जलाने आह्ला नेईं रेहा रावण दे घर। ते अस ते है गै कक्ख निं, अस केह् चीजां? जिसलै माता सीता ने आखेआ, "बोलो ब्राह्मण देवता, थुआड़ी केह् दक्षिणा ऐ?" ते रावण ने सोचेआ, "मेरी लंका च सारे गै पापी न ते मी पापियें दा अड्डा आं, साढ़ा कि'यां कल्याण होग? साढ़े कोलू ते भजन बी निं होए दा, ते ना भजन होना साढ़े कोलू, पापी बंदे कोलू भजन थोड़े होंदा। कि'यां तरी सकना मी ते कि'यां मेरी लंका तरी सकदी ऐ? मेरी लंका बी तां तरी सकदी ऐ, मी तां तरी सकना जे मी भगवान दे हत्थें मरां। भगवान दे हत्थें मरां ते मेरी कल्याण होई सकदी, इ'यां निं होई सकदी।" उस्सा मौके रावण ने आखेआ, हे, जिसलै सीता ने आखेआ, "बोलो ब्राह्मण देवता दक्षिणा," ते रावण ने उसलै आखेआ, हत्थ जोड़ियै ना, 20 हत्थ जोड़े। रावण दे किन्ने हत्थ हन? 20 बाह्वां, 20 हत्थ जोड़े। रावण ने हत्थ जोड़ियै माता सीता अग्गें प्रणाम कीता, हत्थ जोड़ियै बेनती कीती कि हे जग जननी माता जगदम्बा, मिगी पता ऐ कि तू जग जननी जगदम्बा दा अवतार ऐ, तू सारी सृष्टि दी माता। हे जग जननी माता, दक्षिणा च मिगी एह् दे कि तू अपने स्वरूप गी लेइयै मेरी लंका च आ। रावण ने आखना हा, रूप खोई गेआ स्वरूप। स्वरूप होंदा नकली ते रूप होंदा असली। आखन लगा, हे माता, दक्षिणा च मिगी एह् दे कि तेरा स्वरूप मेरी लंका विच आवे ते मेरी लंका दे पापी लोक, मेरे पुत्तर, पोतरे, पोतरियां, दोतरे, जिन्ना मेरा परिवार ऐ, हे जग जननी माता, तेरे दर्शन करगन ते उ'नें सारे पापियें दा कल्याण होई जाग। मिगी दक्षिणा च एह् देई ओड़ कि तेरे स्वरूप दे दर्शन मेरी पूरी लंका करे, ते तां साढ़े पापियें दा कल्याण होई सकदा, नेईं ते अस पापी हून तरी गै नेईं सकदे। माता सीता ने आखेआ, जा रावण, मी तेरे अपने स्वरूप दे दर्शन तेरी पूरी लंका करे, मी तेरी लंका च आऊं। इक्को गलती रावण कोल होई गेई, स्वरूप होंदा नकली। असली सीता नहीं लंका च गई, नकली सीता लंका च गई। अकली ते भगवान ने असली जेह्ड़ी ही, ओह् ते अग्नि गी देई ओड़ी दी। एह् दक्षिणा मंगी रावण ने। रावण दी दक्षिणा लेई माता सीता गी बनवास जाने पेआ राम दे कन्नै, क्योंकि रावण ने मंगे दा। क्योंकि जिसले तू लंका जाओगी ते तेरे पिच्छे भगवान भी औङन। ते जग जननी माता दे दर्शन करियै, भगवान दे दर्शन करियै मेरी सारी पापी लंका दा कल्याण होई जा, मेरे पुत्र पोतरियें दा कल्याण होई जा। माता सीता ने आखेआ, जा रावण, चिंता नहीं कर, मैं जरूर तेरी लंका जाऊं, मेरे पिच्छे भगवान भी औङन। एह् रावण ने दक्षिणा मंगी, रावण गेआ चली। इस कारण माता सीता जेह्ड़ी लंका गई, नेईं ते सीता गी थोड़े बनवास होए दा हा, बनवास ते सिर्फ राम गी होए दा हा। रावण वरदान लेइयै ते चली। पता हा कि मेरी मौत हून लाग्गे आई गेई। उधर राजे दशरथ ने इक दिन दिक्खेआ शीशा, ते शीशे विच कन्ना कोल दो बाल चिट्टे होए दे। शीशा दिक्खेआ, शीशे च कन्ना पर दो बाल चिट्टे होई गेदे। राजा दशरथ सेही करी गेआ कि हून मिगी बुढ़ापा आई। जिसलै बाल चिट्टे होई जान ते समझ लैना सनेहा आई गेआ परमात्मा दे घरा। पर एह् कलयुगी बंदे ते रावण कोलू भी उप्पर न। इंदे अग्गें ते रावण भी कक्ख नहीं ऐ। एह् बुड्ढे होंदे धड़ी चिट्टे होन गै नहीं दिंदे। इत्थे बुड्ढियां ब्यूटी पार्लर च फिरा दियां। ब्याहें च घरा च लभदा गै कोई नहीं। चिट्टे बाल होन गै निं देआ दा कोई ते। बुड्ढा कोई आखदा गै निं कि मी होआं। जिन्ना मर्जी सपालचे अस, लेकिन चेता रक्खेओ, अस समझ लैओ, साढ़ा ओह् स्हाब होआ दा ऐ जि'यां खरगोश दिखदा ना शकारा गी ते अपनी अक्खां बंद करी लैंदा, ते मी नहो लब्भा दा। अड़ेआ, अक्खां तूं अपनियां बंद कीती दियां ना, अगले गी तूं लब्भा दा होगा। जिन्ने मर्जी चिट्टे काले करचे, मौत ने पता नहीं कुल्ले मुंडी मरोड़ी ओड़नी। इ'यां मुंडी चुक्की लैना उन्नै टब्बरा दे बिच्चा सानूं। इक साह् नहीं फालतू लैन देना उन्नै, इक साह्। पता नहीं कुल्ले कड़क होई जाना। दशरथ राजे दे बाल कन्ना कोल चिट्टा होया ते उन्नै आखेआ, "बुढ़ापा आई गेआ, हुन भजन करना चाहिदा मालक दा, हुन राम राम जपना चाहिदा, हुन मता सिर घर घ्रिस्ती च नहीं फसाना चाहिदा।" अस ते सारे गै चिट्टे होई गेदे आं, सानू तां बी परवाह नहीं। साढ़े कोल ते कोई माला फड़ाई बी ओड़े ते खरे ओह् बी तोड़ी ओड़चे सामने। हुन माला जपनी चाहिदी। राजे दशरथ ने सोचेआ, हुन भजन करना चाहिदा भगवान, क्योंकि चिट्टा बाल होई गेआ, एह् मौत दी नशानी ऐ, एह् सनेहा ऐ। दंद टुट्टी गे न, एह् मौत दी नशानी ऐ, सनेहा ऐ। अक्खा च लब्भा दा निं, एह् मौत दी नशानी ऐ, सनेहा ऐ। पर महाराज, कु'न ऐ मन्ना दा? मैंटे च 10-20 हजार दा सीसा पुआई आई जंदी। नारायण। ओह् जि'यां इक माई ही ना, ते ओह् डाक्टर कोल गेई, में बी डाक्टर कोल बैठे दा हा, ते डाक्टर कोल गेई, आखन लगी, "डाक्टर जी, बड़ा बखार होई गेआ, बड़ा बखार होई गेआ, कंबनी पेई दी, ठंड लग्गा दी, ठंड लग्गा दी।" ते देसी डाक्टर ते देसी बुड्ढी। ओह् डाक्टर पुच्छला, "माता, किन्नी ठंड लग्गा दी ही?" आखा दी, "बड़ी ठंड लग्गा दी ही जिसलै बखार चढ़ेआ।" ते डाक्टर ने आखेआ, "माता, जिसलै ठंड लग्गा दी ही, दंदा कन्नै दंद बज्जा दा हा?" केईं बारी मती ठंड होऐ ते इ'यां दंदा कन्नै दंद बजदा। आखन लगी, "डाक्टर जी, पता निं दंद ते टेबला पर हन पेदे।" आखदी, "टेबला पर?" बचारी ने होने नमें चढ़ाए दे ते टेबला पर रक्खे दे होने, हून केह् पता कि उत्थै कड़क कड़क होआ दा कि नेईं होआ दा। मैं सना दा, उस्सै समें राजा दशरथ सोचा दा, गुरु वशिष्ठ कोल सवेरे गे, सोचा दा हून अपने राम गी राज देआं, अपने पुत्तर गी एह् अयोध्या दा राज देआं, घर घ्रिस्त सौंपां, आपूं कुतै भजन करां। क्योंकि काल दा सनेहा आई, आपूं कुतै राम राम जपी लै, अपने लेई कुछ कट्ठा करी लै, अपने लेई कट्ठा भजन परमात्मा। जे भजन नहीं ते थुआड़े पल्ले कुछ बी नहीं है, कुछ बी नहीं थुआड़े पल्ले। एह् जिनें मकानें गी तुस दिक्खा दे ओ, जिनें जमीनें गी तुस दिक्खा दे ओ, इक इट्ट नहीं थुआड़े कन्नै जानी। थुआड़ा कमाए दा पैसा थुआड़े कन्नै गेटा सिद्धा नहीं जाना, पर उस पैसे कन्नै कमाए दा पुन्न थुआड़े कन्नै जाना ऐ। पुन्न अग्गी च बी नहीं सड़ना। पुन्न करो, नेकी करो, परोपकार करो। बड़ा थोड़ा समां, सुत्ते दे नहीं कड्ढी ओड़ो, आलस मत करो, जल्दी जल्दी नेकियां करी लैओ। हानी बलगना मौत ने। उन्नै बी नहीं दिक्खना ते बच्चे अजे ब्याहे दे हैनी। उन्नै बी नहीं दिक्खना कि एह्दा मकान कंप्लीट हैनी होए दा। उन्नै मिंटा च लेई जाना। त्यारी करो। जिन्न त्यारी कीती दी उसी कोई डर नहीं। जिन्न अच्छे कर्म कीते दे ना, मालक दा भजन कीते दा, उसी कोई डर नहीं है। डर ऐ पापी बंदे गी, डर ऐ उसी जिन्न भजन नहीं कीते दा। कबीर आखदे, "जिस मरने से जग डरे मेरे मन आनंद, कब मरूं ते कब पाऊं पूरन परम आनंद।" कोई डर नहीं, ओह्दा मरना भी उत्सव ऐ जिन्न भजन कीते दा मालक दा। राजे दशरथ ने सोचेआ, "हून अपने पुत्र गी राज देआं, घर गृहस्थ सौंपां ते आपूं मालक दा भजन करां।" इक बाल चिट्टा होया, पग्ग टेढ़ी होई। पग्ग टेढ़ी दा मतलब जानदे हो? राजे दशरथ दी पग्ग टेढ़ी होई शीशे च, इक बाल चिट्टा होया ते उन्नै सोचेआ, "मौत दी नशानी ऐ, भजन करो, छोड़ो हून घर गृहस्थ, राम राम।" पग्ग टेढ़ी जानदे हो? जिसलै घरा बिच इज्जत घटन लगी पवै बंदे दी, बंदे ने स्हेई करी जाना चाहिदा कि हून मेरी कदर हैनी रेही। केइयें गी आखदे नी बुड्ढें गी बच्चे, "ओह् चुप करियै बावा करो डैडी, तुसें गी हैनी ऐ पता किस चीज दा।" समझी लैना, जिसलै बच्चे एह् गल्ल आखन लगी पे न, उसलै पिच्छे हटी जाओ। पग्ग टेढ़ी होई गेई थुआढ़ी। जिसलै बच्चे आखन, "मम्मी, तुगी पता निं ऐ, तू बुड्ढी होई गेदी ऐ," उसलै समझी लैना, उ'नें माला कुतै वृंदावन दा लेई आनी। सुना दे ओ? एह् होंदी पग्ग टेढ़ी। जिसलै घरा बिच इज्जत घटी गेई ऐ, उसलै भजन करना शुरू करी ओड़ो, नेईं ते दिनों दिन बेइज्जती होंदी रौह्ग, दिनों दिन बेइज्जती परमात्मा करवांदा रौह्ग। पर कलयुगी लोक इन्ने बशर्म न, इ'नेंगी घरा धक्के बी मारो, फिर बी नेईं एह् घरा निकलदे। अच्छे लोक जेह्ड़े न, जिसलै दिखदे साढ़ी कदर घटी गेई ऐ, हून असेंगी बोलने दा कोई अधिकार नेईं, हून भजन करचै मालक। उस्सा समें महाराज जी, राजा दशरथ सवेरे गुरु वशिष्ठ कोल गे, आखन लगे, "गुरु वशिष्ठ जी, मिगी कोई सलाह देओ, मेरे कन्ना पर बाल चिट्टा होई गेआ ऐ, मिगी शीशे बिच पग्ग टेढ़ी लब्भा दी ऐ, नजरा च बी फर्क पेई गेआ, मिगी ख्याल ऐ, नजरा च बी फर्क पेई गेआ, सिरा दा बाल बी इक चिट्टा होई गेआ ऐ। हून मेरा फर्ज ऐ कि राजपाठ पुत्तरें गी सौंपां, घर गृहस्थ पुत्तरें गी सौंपां ते आपूं कुतै राम राम जपी लैं। गुरु जी, केह् सलाह?" गुरु ने आखेआ, "राजा, एह् ते बड़ी अच्छी सलाह। एह् ते कोई लक्खें च इक बंदे गी इ'यै लेई सोच औंदी ऐ, नेईं ते मरदे धोड़ी बंदा फसे दा होंदा इन्ना इन्ना, तां ते ओह् नरक आई जंदा ऐ। एह् ते कुसै कर्मे आह्ले गी एह्कड़ी सोच औंदी ऐ, भागें आह्ले बंदे गी, कि यार बच्चें गी छोड़ां ते आपूं कुतै भजन करां, कोई रब रब करां। एह् उसी औंदी जेह्दे बड़े पुन्न होन, नेईं ते कुत्थै आवै। पर गुरु जी, मिगी एह् दस्सो कि चार पुत्तर न मेरे, चौं च में कुसी राजा बनां, अपनी कुर्सी कुसी सौंपां? अयोध्या दे राज गी इंद्र तरसदा हा, इक मिंट च ममता खत्म, इसी विराग आ। चार पुत्तर न, कुसी राजा बनां? गुरु वशिष्ठ ने आखेआ, हर गल्ल राजा गुरु दी गल्ल मन्नियै चला, हर सलाह गुरु दी लेइयै चला दा। जेह्ड़ा बंदा गुरुएं दी सलाह लेइयै चलदा ऐ, गुरुएं दी वाणी गी लेइयै चलदा, ओह् बंदा जिंदगी च कदें खराब नहीं होंदा। केह्ड़े पुत्तरा गी में राजा बनां? गुरु वशिष्ठ ने आखेआ, इ'यां करने आं राजन, कल दरबार लाने आं, पूरा दरबार, पूरे मंत्री वजीर कट्ठे करने आं, पूरी अयोध्या कट्ठी करने आं ते कट्ठे करियै वोट पवाने आं। लोकें गी पुच्छने आं भई राजे दशरथ दे चार पुत्तर न, राजा दशरथ संन्यास लैना चांह्दा हून, भजन करना चांह्दा ऐ, इ'नें चौं बिच्चू तुस कुसी राजा बनाना चांह्दे ओ? कैली के राजा दशरथ सोचदा हा, कुतै मेरे उप्पर कलंक निं लग्गी जाए, कि इन्न कौशल्या दे पुत्तर गी राजा बनाई ओड़ेआ। सुमित्रा दे पुत्तरें गी निं बनाया, कैकेयी दे पुत्तरै गी निं बनाया। राजा दशरथ चांह्दा हा, सारी उम्र मेरी इज्जत ऐ संसार दे विच, जंदे जंदे मिगी कोई कलंक निं लग्गी जाए। भेदभाव निं करना। भेदभाव जेह्ड़ा ना, एह् बी बंदे गी हिरदा साफ निं होंदा। इक रुट्टी बरतांदे होई भेदभाव निं करना। जिसलै पंगत बैठी दी होवे, उसलै बी भेदभाव निं करना। जेह्ड़ा पंगत गी दिक्खियै भेदभाव करदा, ओह् दूए जन्म च काना होइयै संसार जंदा। मोनी भगवान ने अवतार लेआ ते देवतें दे विच राहु बेही गेआ राक्षस। ते भगवान अमृत पलाया दे हे, भगवान ने भेदभाव निं कीता। जेह्ड़ा देवतें गी पलाया, ओह् राक्षसें गी पलाई। और भगवान ने दस्सेआ, जेह्ड़ा पंगत गी दिक्खियै भेदभाव करदा, ओह् अगले जन्म च अन्ना होइयै दुनिया च आंदा। एह् निं दिक्खना, रुट्टी खंदे, एह् मेरे घर आह्ले बैठे ते दो लड्डू बद्ध छोड़ी ओड़ां, ते एह् मेरा दूआ बैठे, इत्थै इक लड्डू छोड़ां। जेह्ड़ा पंगत गी भेदभाव करग, ओह् बड़ा बड्डा पापी बंदा। पंगत च दुश्मन बी बैठे दा, उसी बराबर देओ। पंगत गी भेदभाव निं करना। जे तुसें कुतै बरताने दा समां लग्गी जंदा ते भगवान आह्ली नीति रक्खो, जि'यां भगवान ने बराबर अमृत बंडेआ। इत्थै में दिक्खेआ, लोक केह् करदे, जेह्ड़े अपना टब्बर बैठे दा होंदा, उ'नेंगी मता सुट्टी जंदे। बाकी आह्लें गी कड़ाह् दी इक कड़छी ते जेह्ड़े अपने न, उ'नेंगी दो दो कड़छियां। महाराज जी, उस्सै समें सवेरे दरबार सज्जी गेआ, पूरी मंत्री वजीर कट्ठे होए। गुरु वशिष्ठ ने आखेआ, "भई, राजा दशरथ संन्यास लैना चांह्दा ऐ, 60 साल उम्र होई गेई ऐ। 60 साल दे बाद जिस बंदे दी ममता घर घ्रिस्ती कन्नै मती होंदी ऐ, ओह् समझ लैओ नरक दी त्यारी करा दा। एह् चेता रक्खेओ। और 60 साल दे बाद जिस बंदे दी भगवान दी कथा कन्नै प्रेम होंदा ऐ, समझ लैना कि ओह्दे लेई परमात्मा दा घरा दा दरवाजा खु'ल्ला।" 60 साल दे बाद सरकार की घर भेजी ओड़दी ऐ, पता कि कंडम होई गेदा, हुन जा जेह्ड़े 2-4 साल ना कोई भजन कर जाइयै, कर जाइयै। पर एह् बंदा, एह् जि'यां जि'यां बुड्ढा होंदा, सोचदा कि होर दौड़दा, गधे आंगर बगदा रौंह्दा, होर दौड़ ला। कैह्ली दौड़दा ऐ? अपने लेई दौड़ें ते मजा तां, महाराज, अपने लेई निं तूं दौड़ा। उस दिन तुगी पता लग्गना जिस दिन तेरा शरीर रोगी होई जाना, तेरियां लत्तां चलना बंद होई जाने, तेरे लागे कुसै ने निं बौह्ना। पुच्छेओ रोगी बंदे गी, रोगी बंदे दा कोई हाल निं पुछदा। जिसलै बंदा खट्टा पर पेई जंदा, चारपाई पर पेई जंदा, 2-3 दिन रिश्तेदार केले दे लफाफे लेइयै औंदे, ओह्दे बाद दिखदे बमारी लम्मी ऐ, कोई निं लाग्गै औंदा, रौंह्दा कल्ला गै सुड़कदा। तां मी आखना, छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। तू करना मेरा मेरी, ये अंत मिट्टी के ढेरी। तू करना मेरा मेरी, ये अंत मिट्टी के ढेरी। जदूं जमान पाली बेड़ी कौन छुड़ाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। जदूं जमान पाली बेड़ी कौन छुड़ाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। छोड़ के इस संसार को जब तू जाएगा, कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। कोई नहीं है तेरा साथ निभाएगा। गुरु वशिष्ठ ने जिसलै भरी सभा च एह् गल्ल आखी कि राजा दशरथ संन्यास लैना चांह्दा ऐ, उसदे चार पुत्तर न, प्रजा गी पुच्छेआ, "भई तुस कुसी राजा बनाना चांह्दे ओ? च'ऊं पुत्तरें चूं तुस कुसी राजा बनाना चांह्दे ओ?" सारी प्रजा बोली पेई, आखन लगी, "सानू राजा दशरथ गै अच्छा ऐ, क्योंकि राजे दशरथ जैसा लाड प्यार सानू कुसै ने नहीं दित्ता।" पर राजा बोलेआ, आखन लगा, "भाई, ओह् ते ठीक ऐ, पर हून मेरी उम्र होई गेई ऐ भजन करने दी, मैं भजन करना चाह्न्नां, हून अपने लेई कुछ करना चाह्न्नां। तुस कुसी चांह्दे ओ?" ते सारी प्रजा बोली, "राजा दशरथ ते अच्छा ऐ, पर जे जरूर राजा संन्यास लैना चांह्दा ऐ, ते साढ़ा राजा होना चाहिदा श्री रामचंद्र भगवान।" बोल सियापति रामचंद्र भगवान की। सारी प्रजा दी आवाज होई, पूरी दुनिया दी आवाज होई। दिक्खो, राजे ने कोई भेदभाव कीता? राजे ने च'ऊं पुत्तरें च कुसै कन्नै भेदभाव नहीं कीता। जेह्ड़े ईमानदार लोक होंदे ना, ओह् कदें बी भेदभाव नहीं करदे। महाराज जी, राम राज्य दी त्यारी होई। आय हाय, सारी दुनिया च खबर फैली गेई ते राम ने सवेरे राजा बनना, राम ने राजा बनना, राम राजा बनना। सारी दुनिया त्यारियां करन लगी पेई, अपने अपने घरें गी सफेदियां करवान लगी पे। सारी दुनिया त्यारी करा दी कि राम ने हून राजा बनना, चांह्दी बी ऐ ही दुनिया। सारे बधाइयां देन लगी पे माता कौशल्या गी, सारे देवते उप्परा दिक्खा दे हे, देवी देवता दिक्खा दे। उ'नें सोचेआ, "एह् ते कम्म सारा खराब होई गेआ, एह् ते कम्म खराब होई गेआ। अस रेह् स्तुतियां करदे भगवान अग्गें, भगवान जल्दी अवतार लाओ, जल्दी अवतार लाओ। अस रेह् ब्रह्मा कोल जंदे, शिव जी कोल जंदे, ते सब कुछ उल्ट होई गेआ। जे राम राजा बनी गेआ, ते जेह्ड़े जंगलें च राक्षस फिरा दे न, रावण गी कु'न मारग? जे राम अयोध्या गै रेहा ते राक्षसें गी कु'न मारग?" देवतें सोचेआ, राम राजा नहीं होना चाहिदा, कुसा चाल्ली राम गी बनवास होना चाहिदा, ते फिर साढ़ी गल्ल कम्म बनदा। त्यारी होआ दी ऐ राम राज दी। राम दा राज बड़ा अच्छा है महाराज, बहुत अच्छा। राम राज ऐसा राज है जेह्दे विच पशु पक्षियें बी इंसाफ मिलदा हा। तां ते लोक राम राज्य मंगा दे न, राम राज्य मंगा दे, जानवरें बी इंसाफ मिलदा हा, बंदें दी ते छोड़ो। सनांदे कि राम राज्य विच इक कुत्ता आई गेआ इंसाफ मंगन। ते दिक्खेआ ते कुत्ता ड्योढ़ी च खड़ोते दा, रोआ दा। राम जी ने लक्ष्मण गी आखेआ, "जा दिक्खां कुत्ता की रोआ दा।" दिक्खो राम दा राज्य कि'यै लेआ, बंदें गी ते इंसाफ, कुत्तें गी बी इंसाफ मिलदा। लक्ष्मण ने जिसलै कुत्ते गी फड़ियै अंदर लेता, भई चल भई अंदर भगवान बुला दे, बोल तेरी केह् फरियाद ऐ? राम रोज फरियादां सुनदा। ते दिक्खेआ ते कुत्ते दे लहू बगा दा, लहू बगा दा। कुत्ता बोलेआ, "प्रभु, मिगी इंसाफ चाहिदा।" उन्नै आखेआ, "ते कु'न मारेआ तेरे डंडा भाई, कि'यां लहू बगा दा?" उन्नै आखेआ, "प्रभु, मिगी एह् ब्राह्मण ने मारेआ।" प्रभु, नाम ही ते बाहर ते रावण ने आंतक मचाए दा ऐ। एह् राक्षस कि'यां मरगन जे राम गी बनवास नहीं होग ते? उसलै सारे देवते कट्ठे होए, ओह् सरस्वती माता कोल गे। एह् जेह्ड़ी बोलदी ऐ जीभा पर, एह् सरस्वती। टैम ते नहीं होई? हां, टैम भी होई। सारे देवता सरस्वती देवी कोल गे। टैम दा पता ही नहीं लगदा, कुल्लै लंघी जंदा। तो सरस्वती देवी कोल गे, सरस्वती माता गी सारे देवता आखा दे, "मां, साढ़ा कम्म कर, सवेरे राम गी राज मिलना ऐ, राम गी राज नहीं मिलना चाहिदा, जि'यां कि'यां होंदा राम गी बनवास मिलना चाहिदा। राजे दशरथ दी जीभा पर बेहियै ना कुसै चाल्ली राम गी बनवास दुआई ओड़ ते फिर साढ़ा कम्म बनी जाना।" माता सरस्वती ने देवतें गी डांटेआ, निक्खरेआ। उन्नै आखेआ, "राजा दशरथ इन्ना धर्मात्मा राजा, अयोध्या दा राजा, भगवान दा पिता, मेरी केह् जुर्रत ऐ कि ओह्दी जीभा पर बेहियै में ओह्दे कोल उल्ट खुआं? में ओह्दी जीभा पर बेहियै भैड़ी गल्ल खुआनी ऐ, जेह्ड़ा पापी बंदा होवे, ओह्दे कोलू भैड़े शब्द खुआनी ऐ। जिस बंदे ने सरजू दा जल पीते दा ऐ, जिस बंदे ने अयोध्या दे विच जन्म ले दा ऐ, मेरी जुर्रत नहीं है कि में उंदी जीभा पर बेही जां। में पापी बंदे दी जीभा पर बेहियै खुआई सकनी। जिंदा अयोध्या च जन्म होए दा ऐ, जिन्हें सरजू दा जल पीते दा, में बी नहीं उ'नेंगी, मेरी बी जुर्रत नहीं उ'नेंगी आखियै।" ते उन्नै आखेआ, "फिर कुसा चाल्ली राम गी बनवास होना चाहिदा। दिक्ख, केह्ड़ा बंदा जिदी जीभा पर बेहियै इसी बनवास होया जाए।" जिसलै माता सरस्वती ने नजर मारी, उन्नै आखेआ, "इक जनानी ऐ, इक बुड्ढी ऐ इत्थै अयोध्या च, जेह्ड़ी अयोध्या दी रौह्ने आह्ली नहीं ऐ, बाहर दी रौह्ने आह्ली ऐ, जेह्ड़ी अयोध्या च रेहियै बी राम कन्नै नफरत करदी ऐ, जेह्ड़ी अयोध्या च रेहियै बी राम दी निंदेआ सुनदी ऐ, करदी ऐ, ओह्दी जीभा पर में बेही सकनी आं। में उंदी जीभा पर बौह्नी आं जेह्ड़े राम दी निंदेआ करदे न ते सुनदे न। जेह्ड़े राम राम जपदे न, उंदी जीभा पर नहीं में बेही सकदी।" उन्नै आखेआ, "कौन?" उन्नै आखेआ, "कैकेयी दी दासी मंथरा।" मंथरा, ओह् अयोध्या दी रौह्ने आह्ली नहीं, ओह् कैकेयी देश, ओह् अयोध्या च रेहियै बी राम कन्नै नफरत करदी ही। महाराज जी, राम कन्नै प्रेम होना अपने बस दा थोड़े आ। राम कन्नै प्रेम तां होंदा जे पुन्न होन बंदे दे ते जां बंदे उप्पर संतें दी किरपा होए। ओह् अयोध्या बिच बेहियै बी राम दी निंदेआ करदी ही, ओह् अयोध्या च रेहियै बी राम कन्नै नफरत करदी ही, तां ओह्दी बुद्धि भ्रिष्ट होई गेदी। भ्रिष्ट होंदी गै बुद्धि ओह्दी। जि'यै लेई साढ़ी सोच होनी, इ'यै लेई भगवान अग्गें फल दिंदा। जि'यां कोई बंदा हा ना, कोई बंदा हा ते राजा बमार होई। जिसलै राजा बमार होई गेआ ते बंदा हा लालची, लुहार, आरा खोले दा हा, टाल लाए दा हा। उन्न सोचेआ, राजा बमार होई गेआ ते हुन राजे दी जेह्ड़ी चिखा बननी, ओह् चंदन दी बननी, क्योंकि राजा, चंदन दी चिखा बननी ऐ। ते की निं, मी राजा बमार पेदा, मता जेहा चंदन खरीदी लैं, ते जिसलै राजा मरग ते ओह्दी चिखा बनग ते मेरी चंदन बिकग ते मी मालो माल होई जाग। अजें राजा मरे दा निं ही ते ओह् पैह्ले गै चंदन खरीदन लगी पेआ। लौन चुक्कियै काफी चंदन खरीदी लेआ उन्नै। फिर राजे ने मरना ते ओह्दी चिता चंदन दी बननी। जेह्ड़े अपने कोल पैसे ओह् बी लाई बैठा, लौन लेइयै बी चंदन खरीदी लेआ। फिर राजा अज्ज मरे, कल मरे, अज्ज मरे, कल मरे, इ'यै सोचदा रौंह्दा हा। ओह् कुदरती मालक दी ऐसी मर्जी होई कि राजा ठीक होई। जिसलै राजा ठीक होई गेआ ते हुन ओह् पैसे जेह्ड़े खर्ची बैठे दा हा चंदन खरीदने च, भई राजे दी अर्थी बननी चंदन दी, राजे दी चिता बननी चंदन दी, राजा होई गेआ ठीक, ओह् होई गेआ करजाऊ। सोचा दा, "हून मेरा केह् बनग, मेरा चंदन कि'यां बिकग?" सोच गंदी ही। इन्ने धड़ी जिसलै राजा ठीक होई गेआ, इक दिन राजे ने अपने मंत्री गी आखेआ, "एह् जेह्ड़ी सामने कोठी ऐ ना, एह् ढाऽ ते इद्धरे रस्ता बनाई सुट्टे।" ते ओह् कोठी ही ओह्दी गै सामने, क्योंकि ओह्दी सोच बिगड़ी ते राजे दी सोच बिगड़ी। उन्नै आखेआ, "इस कोठी गी मलियामेट करियै, ढाइयै ते इद्धर रस्ता कड्ढेआ जाए।" उद्धरा लौन चुक्की लेदा हा, उद्धरा कोठी बी गेई। जिसलै मंत्री गी इन्नी गल्ल आखी, मंत्री जेह्ड़ा ओह् गुरु दी संगत करदा हा, सत्संग च जंदा हा, गुरु दा प्यारा हा। उन्न सोचेआ, कुसै गरीब दी कोठी डिग्गी जाग, बेचारा कुत्थूं खाग, कि'यां बनग? उन्न आखेआ, "महाराज, मिगी इक दिन दा टैम देओ।" ओह् गुरमुख हा जेह्ड़ा मंत्री। ओह् सोचा दा कि इन्ने मकान न, राजा एह्दी कोठी ढाने आह्ला की आखा दा? इसदा मतलब कोई गल्ल बिच ऐ। होर बी कुसै दी कोठी ढट्ठी सकदी ही, एह्दी गै की ढट्ठा दी? उस्सै मौके राजे दा वजीर ने इक रात मंगी। राती मौके राजे दा वजीर उस चंदन खरीदने आह्ले दे घर गेआ। आखन लगा, "ओ गल्ल सुन, राजे गी तेरा पता लग्गी गेदा ई ते तेरी कोठी ढाने दा आर्डर होई गेदा ई। सच्च दस्सेआं, झूठ निं मारेआं। राजा ई, तेरे अंदर जेह्ड़ी गल्ल चला दी, ओह् राजे गी पता लग्गी गेदा ई।" ओह् बेचारा चोरा दे दाढ़ी गी तिनका, ओह् डरी गेआ बेचारा, आखन लगा, "सच्च दस्सेआं।" उन्नै आखेआ, "जे सच्च दस्सेआ ते राजे ने मिगी फांसी चाढ़ी ओड़ना।" उन्नै आखेआ, "चिंता निं कर, मी गुरमुख आं, तुगी मी फांसी निं चढ़न देंग, पर सच्च दस्स।" उन्नै आखेआ, "दस्सां?" उन्नै आखेआ, "दस्स।" उन्नै आखेआ, "राजा बमार होआ हा ते मी चंदन खरीदन लगी पेआ। मी सोचेआ राजे दी चिता चंदन दी बननी ऐ, राजे दी अर्थी चंदन दी बननी ऐ। मी सारे पैसे चंदन खरीदने च लाई ओड़े ते रोज इ'यै सोचदा हा भी हून सनेहा आया राजा मरने दा, पले सनेहा आया राजा मरने दा।" ते उन्नै आखेआ, "राजा ते ठीक होई गेआ।" आखन लगा, "ओह् मिगी बी पता ठीक होई गेआ, पर हून मिगी चिंता बनी दी ऐ भी हून मेरा चंदन कुत्थै बिकग?" ते मी इ'यै लेई सोच, उन्नै आखेआ, "ओ बेवकूफा, तां गै इन्नी कोठियें च राजा ने आखेआ, एह्दी कोठी ढाऽ ते इद्धरै सड़क बनाई जाए, क्योंकि तेरे अंदर बुरा विचार आया ते राजे अंदर बुरा विचार आया। इस करियै जे तू बचना ते इक गल्ल कर।" उन्नै आखेआ, "महाराज, मेरा चंदन हून कि'यां बिकग? मी ते कर्जाऊ होई गेदा।" उन्नै आखेआ, "एह् गल्ल अज्ज तू आखना शुरू करी दे कि राजा ठीक होई जाए, राजे दे घर मेरे चंदन दा जेह्ड़ा सोफा सैट बने, राजे दे घर मेरे चंदन दे दरवाजे बनन, राजे दे मैह्ला गी मेरा चंदन लग्गे, इ'यै लेई सोच रक्ख। तू मरने आह्ली सोच रक्खी दी ऐ, तां तेरा कोठा ढट्ठा दा।" जिसलै उन्नै आखेआ, "एह्कड़ी सोच कर ते बची जागा, नेईं ते कोठा बी गेआ ई तेरा।" उस्सा दिन, दूए दिन केह् करन लगी पेआ ओह्? आखन लगा, "चंदन, राजे दी कोठी, नमां मैह्ल बनग, चंदन दे दरवाजे लग्गन, चंदन दा सोफा सैट लग्गग, चंदन दा सारा मटीरियल लग्गग, इ'यै लेई सोच रक्खन लगी पेआ।" इन्ने धड़ी राजा सवेरे उट्ठेआ ते मंत्री आखा दा, "मंत्री यार, 100 रपेऽ जे मरी जंदा ते कु'न सड़क बनानी ही, रैह्न दे, बेचारे दा कोठा बने दा पेदा।" उन्नै आखेआ, "दिक्खी लै, जिसलै साढ़ी सोच बिगड़दी ऐ ते अगले दी बिगड़दी ऐ। साढ़ी सोच गंदी होंदी ते अगले दी गंदी होंदी। जिसलै बी साढ़े उप्पर संकट आंदा, उसलै साढ़ी गलती होंदी ऐ, भगवान दी गलती नहीं होंदी। अस गलती कोई करा दे होंदे, तां नंबर आंदा, नेईं ते भगवान बचाई लैंदा। सोचां ते उ'ऐ पा दा ना बंदे अंदर।" ते हून बाकी कथा तुसें गी कल सनागे। कल असें कथा राम गी बनवास, भरत, बड़ी सुंदर कथा कल। तो अज्ज कथा गी इत्थै विराम, समां होई गेआ। हून सारे खड़े होइयै आरती करी लैओ, कल फिर 11 बजे कथा शुरू होई जाग। ॐ जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय राधा कृष्ण हरे। जो ध्यावे फल पावे, दुख बिनसे मन का। स्वामी दुख बिनसे मन का। सुख सम्मति घर आवे। श्याम सुंदर घर आवे। कष्ट मिटे तन का। ओम जय राधाधीश हरे। मात पिता तुम मेरे, शरण पड़ूं मैं किसकी, स्वामी शरण पड़ूं मैं किसकी। तुम बिना और ना दूजा, प्रभु बिना और ना दूजा। आस करूं मैं जिसकी। ओम जय जगदीश हरे। तुम पूर्ण परमात्मा, तुम अंतर्यामी, स्वामी तुम अंतर्यामी। पार ब्रह्म परमेश्वर, पार ब्रह्म परमेश्वर। तुम सबके स्वामी। ओम जय राधाधीश हरे। तुम करुणा के सागर, तुम पालन करता, स्वामी तुम रक्षा करता। मैं मूरख कल कामी, मैं सेवक प्रभु स्वामी। कृपा करो वरता। ओम जय जगदीश हरे। तुम हो एक अगोचर, सबके प्राणपति, स्वामी सबके प्राणपति। किस विध मिलूं दयामय, केड़े वेले मिलूं बंसरी वाले। तुमको मैं कुमति। ओम जय राधा कृष्ण हरे। दीन बंधु दुख हरता, ठाकुर तुम मेरे। स्वामी सेवक हम तेरे। अपने हाथ उठाओ, अपनी शरण लगाओ। द्वार पड़ा मैं तेरे। ओम जय राधाधीश हरे। विषय विकार मिटाओ, पाप हरो देवा। स्वामी कष्ट हरो देवा। श्रद्धा भक्ति बढ़ाओ, हृदय से प्रेम बढ़ाओ। संतन की सेवा। ओम जय राधा कृष्ण हरे। तन मन धन सब है तेरा, स्वामी सब कुछ है तेरा। तेरा तेरे अर्पण, तेरा तेरे आगे क्या लागे मेरा। ओम जय राधा कृष्ण हरे। श्याम सुंदर जी की आरती, जो कोई रोज गावे, स्वामी प्रेम सहित गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत हरिहर स्वामी, मन वांछित फल पावे। ओम जय राधा कृष्ण हरे। जय जगदीश हरे। स्वामी जय जगदीश हरे। भगत जनों के संकट, दास जनों के अवगुण, बंसरी वाला दूर करे। ओम जय जगदीश हरे। बोल। सियापति रामचंद्र भगवान की जय। पवन सुत हनुमान की जय। उमापति महादेव की जय। लक्ष्मी नारायण भगवान की जय। राधे गोपाल भगवान की जय। जानकी नाथ भगवान की जय। गौरी गणेश भगवान की जय। 24 अवतारों की जय। 12 ज्योतिर्लिंगों की जय। सप्तपुरियों की जय। 51 शक्ति पीठों की जय। मुनि वेद व्यास की जय। मुनि सुखदेव की जय। देव ऋषि नारद की जय। सनकादि ऋषियों की जय। ब्रह्म ऋषियों की जय। देव ऋषियों की जय।